ल्हातय् जाकि तयाः संकिगतिन्त वाम श्री मदबज गुरुवर चरण कमलाय सम्यक ज्ञान भासंक्रान्त वर्तन्तं श्री गुरुनाथ विष्णु स्वयं भगवान चिन्तामण वैरोचन रत्न सम्म मामिक लोचन पद्मप्राभ श्री हिंकाल वर्ण मध्य शुक्लाल सिंहवान बोनिस वैरोचन त्रांकाल वर्ण विनाम दक्षिण कुंगमान वर्मस रत्न सम्म विपस्सी शिखी विश्वम्भु कर्कुछन कनन काश्यप शाक्य मुनि बुद्ध भगवान रत्न धारे गौर वर्ण पञ्चमान जगन्मय पञ्चानन सपन सांचारी हारती वर्ण धनबाज धनमेज वासनबाज वासमेज जिलम भाज जो सर्वज्ञान सर्वव्याप्त विश्वमान सर्वामि शासन कृपा करुण महारुम श्री मञ्जुश्रियां जगन्नाथं खड्ग पुस्तक धारिणी सर्वविद्या फलदाता मां श्री गुर्यां नमामि। वसुन्धरा श्रान्ता दातान मन्ताने देशना कुमार विध्वंस श्री वसुन्धरा नत्तां श्री वज्रबाराही मन्त्रमूर्ति जिनेश्वरी अत्यन्ता भीमा वरदा ऋद्धि सिद्धि वरप्रदा एवं कालं समासं प्रज्ञा ज्ञान डाकिन्या सर्वबुद्धा सकल भैरा व्यापिनी विश्वमाता एकाशा प्रज्वाला दिव्यदया गगनभुजा द्विभुजा मुक्तकेशा खट्वाङ्ग वामपात्र दैनिक धारणी स्वरूप नवनागा दिव्यनाम उष्णी पञ्चमुद्रा सत्त्वानां मार्गमध्य अन्तर्गत ज्ञान श्री प्रदाता श्री देवी प्राणेशा शिव जोगिता योगिनी बज्रपाद त्वत्पादा पुरुष विद्यार्थी गुरु बुद्ध गुरु गुरु संघ त्रय गुरु तस्मै श्री गुरुभ्यो नमः। बिन्ति यानाच्वना विमान भक्तिजन सकल व्रत खलः सकल धर्मगोष्ठी सकल परिवार सकल परिवार रक्षा उद्धार कामना मिना मिन सपना सकल परिवार एवान हमला सकल हेरस्व सपरिवार रक्षा उद्धार शान्तोरी मन्ता शान्ति लक्ष्मी हरदेवी रिता सकल परिवार रक्षा उद्धार कामना टीका रामदेवी जयवती सकल परिवार सकल कार्य राजमास योग नवग्रह निर्मल कायम सकल परिवार जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार कामना अन्त्यन्त समय सम्बोधि ज्ञान वज्रसत्त्व समय मनुपालय वसत्येन प्रतिदोष ततोमेव सुदस्योमेव सुपश्योमेव अनुरतमेव सर्वसिद्धि मे प्रयच्छ सर्वकर्म सुतमेन चिरश्रेयं कुरु ह ह ह ह वो भगवान सर्व तथागत वज्र मामे मुञ्च वज्र भव महासमय सत्त्वा। भगवान श्रावण मासे धर्म मासे गुंला थ्व उद्धार सर्वरोग दुःख दशा सकल भक्तजन सकल व्रत खलः पुष्प चन्द्र तारा सकल पुष्प नामना सकल परिवार चौरार मिना मिना सपना ज्योति देवी सकल परिवार टीका रिता सकल निर्मला हेरस्व शान्तोरी मन्ता शान्ति देवी लक्ष्मी सकल परिवार रक्षा उद्धार कामनार्थं सर्वरोग दुःख दशाग्रह शान्ति सकल कार्य सफल। ओम सर सर श्री श्री सुरु सुरु किरि किरि कुरु कुरु पच पच हर हर हा हा ह्रीं ह्रीं ओमकार ब्रह्म वेश धर धर झिरि झिरि धुरु धुरु तर तर तुरु तुरु बर बर रश्म रश्मिन शत सहस्र प्रतिमण्डिते शरीरे ज्वल ज्वल तप तप भगवान सोमादित्य वरुण कुबेर ब्रह्म ऋषि देव गणाचार्य चरणाय श्री स्वयं भगवान आरती माता महामञ्जुश्री गुरु प्रज्ञा पारमिता भगवान श्री पुस्तक भक्तारकाय चरण कमले ऊँ आ हुम् अर्घं प्रतीच्छ स्वाहा। पूजा। पदं प्राप्नुवञ्चित शुद्धचर्या करोम्यहम्। सुरसंघैः सेव्यमानो धनुर्भैः कुवलयदलनेत्र वरकरकमले मण्डले ये च रक्षां पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणैः ध्वस्त सर्वान्धकारा कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षं द्वारभूतां मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे आयान्ता श्रोतुकामा असुर सुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षाण्डा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा सप्तब्रह्मादिदेवा पूजा पञ्चोपचारेण श्रवणनमितं मेदिनी दुर्लभोदनं तं भक्त्याहं वाचयामि। प्रणमित शिरसा तं महायानं सुरोत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बियाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बियाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बियाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं सुरामेरयमद्यप्रमादट्ठानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। बुद्ध धर्म संघया शरणं वंसे स्वयम्भू भगवान, हारती माता, मानसी गुरु, अले सकल गुरुपिनि शरणं वंसे झी भगवान बुद्धयागु व्रत कयाः, स्वयम्भूया व्रत कयाः, चैत्य व्रत कयाः थन थौं न्हय्न्हु दुगु दिं जुल। सप्तमी, गुंलाथ्व सप्तमी। थौं भगवान बुद्धयागु मनचित्त धकाः धाःगु बाखं वयाच्वंगु जुल। व मनचित्त धकाः धाःगु बाखनय् भगवान बुद्धं कनाच्वंगु संसारया ज्ञान त्यागया भावना कायेगु, अले नमक हराम जुइ मत्यः धकाः धयागु वंगु। मला झीसं याये धकाःगु यानागु ज्या नमक हराम याये मत्यः धकाः धयागु खँ। न्हापा न्हापा झी करुणामय ज्या द्यः नेपालय् हल। करुणामय द्यः नेपालय् हयेगु अवस्थाय् व समय करुणामययात गन तयेगु का, करुणामय ला थन नेपालय् करुणामय येँ तयेगु धकाः छम्हस्यां धाल, छम्हस्यां ख्वपय् यंकेगु धाल, गुरुं छम्हस्यां थन हे तये माली का, आः दुःख ला स्वम्हस्यां स्यू खः धकाः हालाच्वन। स्वम्हस्या खँ मिलय् मजुयाः अले अन यलय् च्वंम्ह व भरिया जुयाः वंम्ह अन हे च्वंम्ह जुजुयात धाःम्ह, झीगु देशय् तयेमाली, थन यलय् करुणामययात थन बिज्याके माली धकाः धाःम्हस्यां अले कासा, जिं थ्व ज्या जिं याके बी का धकाः अले धौखय् खि तयाः, झी खाय् धुनेगु चलन मला। धौखय् खि तयाः नकल छम्ह बुरामिस्त। धौलय् खि तयाः नकल, छु ज्या याये माली धकाः नकल जुजुं, अय् ला नकी मखु जुइ। महाराज, जिं छु ज्या याये माल खः, छाय् जितः थौं धौलय् खि तयाः नकल? करुणामययात थन हे देशय् तये माल धकाः छं धाये माल धकाः धायेवं अले आः जिं नमक हराम याये मजिल मला। छाय्धाःसा व यात कि ला हानं अयो व पापं पुनी। अकिं जिं थन करुणामय थन तयेगु दे धाल। अले न्याय यात मखु, अले छय्‌क स्वल गुरुजुं नं उके दुःख सियाहःगु, जुजुं नं यक्व हे दुःख सियाहःगु। आः व भरिया नं उलि दुःख स्यू दु, स्वम्हेस्यां नं अथे उलि दुःख स्यू दु। अय्‌सां नं स्वम्हेस्यां नं याये दय्‌क धकाः धया, अले वं नामकरण यानाः धाः। करुणामयत जात्रा थन हे तयेमाल, जात्रा यानाः, मखु ला, करुणामय थन हे तयेमाल। पहिला न्हापां व जात्रा अनं करुणामय ख्वपय् च्वनीगु जात्रा, अनं लिपा यलय् च्वंपिनि जात्रा, अले थन हे च्वंपिनि जात्रा, दक्वसिबें नेपाः भरिपिनि जात्रा थन न्यायेकेमाल, थ्व हे थासय् न्यायेकेमाल धकाः, अय् धकाः धया, न्हय्‌गू उवलय् च्वय् च्वनाः नं अनं न्हय्‌गू उवल क्वहां वना। आः वं धाःगु दक्वस्यां मानय् जुइ धाःसा नं अथे मानय् यायेमाल, मखु ला। अय् धकाः याःगु खः। निगू धर्म याये मते धकाः। थ्व बाखनय् नं मनुचित्त धकाः धारणा जुयाच्वंगु। सुनां छु यात व भोगय् यायेमाली, कर्मया फल भोगय् यायेमाली, कर्मया फल भोगय् यायेमाः धकाः धया भगवानं धयादिल। कर्मया फल ला भोगय् मयासें मगाः। न्ह्यागु जन्म जुयाः नं कर्मया फल भोगय् यायेमाली, अन ला ज्वः जुइ का। आः झी बाखनय् क्वहां वने। ॐ नमो रत्नत्रयाय, ॐ नमो लोकनाथाय। थनंलि हनं बच्चे धालसा अनेक अनेक देव नाग जसे गन्धर्व किन्नर महोरगण पनिसन सहित यानाव समन्त कुसुम धाया उद्यान बिज्यानाव धर्मसभा जुल। थ्व उद्यान जुइ गथे धालसा नाना प्रकारया स्वान सिसफलं संयुक्त जुयाव च्वन। हनं सीमापति जंगल पंक्षी जुइनाव नाना प्रकारया स्वर पिकयाव हालाव च्वन। हनं नाना प्रकारया सिसफलं व्याप्यमान जुयाव च्वन। गथे फल फूल धालसा नाना प्रकारया स्वान दयाच्वंगु। हनं पारिजात स्वान, चम्पक स्वान, फूल स्वान, नाना प्रकारया सुगन्ध नं बास वयाच्वंगु। स्वान भ्रमर पत्नी जुइनाव गुञ्जायमान हालाव च्वन। हनं थुगु उद्यानया दथुसं पुष्करिणीया दथुसं च्वन। थुगु पुष्करिणीसं नाना प्रकारया पलेस्वान, उपलेस्वान, उपलेस्वान, चःस्वान वयाच्वन। थुगु पुष्करिणीया दथुसं शोभायमान जुयाच्वंगु ल्वहंखां दयाच्वन। थुगु ल्वहंखाँतय् दथुसं नाना प्रकारया रत्न थुना तयागु सिंहासनसं, थुगु सिंहासनसं श्री शाक्यमुनि भगवान जुलसां सकल सभागणपनि मुंकाव बिज्यात। थ्वबेलस संगम धाया जनपदसं च्वंम्ह मनशर्मा धायाम्ह छम्ह, पुष्पशर्मा धायाम्ह छम्ह, थ्वपनिम्ह दाजु किजा जुयाच्वन। ज्येष्ठ मया कलाः दयाच्वन। कनिष्ठ मया धालसा नाना शास्त्र तन्त्र मन्त्र विज्ञान पारंगत जुयाच्वन। थ्वबेलस छन्हुया दिनसं कुटुम्ब वस्तुया कारणसं थीथी विरोध जुयाव टकराव जुयाव थ्वबेलस किजाम्ह चित्तशर्माया मनसं भालगु धिक्कार धिक्कार, थ्व संसारसं दाजु नापं लानाच्वनानं ग्वलतलिसंने थ्व संसार दुलन, थ्व असार थुका, थ्व धन सम्पत्ति धायागु ग्वलय्सं च्वनी व थःगु जीवया जा थःगु खुसि मदु, गनया धन गनया छेँ, सुया दाजु सुया किजा, थ्व संसारया असार धकं धायाव थःगु भाग हे भुं छेँबुँ इत्यादि धन सम्पत्ति दक्वं नं दयाच्वंक्व थःगु इच्छानं दाजुयात दान बियाव थ्व चित्तशर्मा आनं तपोवन वन धकं गमन यानावन। भगवान बुद्धं थाय् थासय् सकसितं उद्धार यानाः चाचा चाचा हिला वयाः वाराणसी धाःगु, वाराणसी शहरय् अन उन्त समन्त कुसुम उद्यान धाःगु, तसकं बांलाः धाःगु बगैँचा, बांलाःगु हला, बगैँचा उद्यान दय्‌कातःगु। व उद्यानया दथुइ तःग्वःगु ल्वहंया दथुइ सिंहासन दय्‌कातःगु। व सिंहासनय् वसपोल भगवान बिज्यानाः सकसितं धर्मया खँ कनाच्वन। अले अथे धर्मया खँ कनाच्वंथाय् दक्व न्यं वइच्वन धाःगु। देव, नाग, जक्ष, गन्धर्व, किन्नर, महोरगपिं, सारा भिक्षुपिं, उपासक उपासिकापिं, जुजुपिं सारा वयाः व भगवानयागु धर्मया खँ न्यं वयाच्वंच्वन। धर्मया खँ अन न्यं वयाच्वंच्वंगु व थासय् भगवानं आः सकसितं चित्त जय जुइक कन थें मला धस्वानाः वसपोलं खँ कनाच्वन। समन्त उद्यान धकाः धाःगु व उद्यान तसकं बांलाः धाःगु। झीथाय् नं दु मला उद्यान दु, बालाजी उद्यान मला गले बांलाः। मला, रत्न पार्कय्, रत्न पार्क उद्यान धकाः। आः थौंकन्हय् त्रिभुवन उद्यान धकाः उकं थांक्वः दये। थाय् थासय् थःगु थःगु छेँय् छेँय् मला बगैँचा दय्‌कातःगु। गुलि जक बांलाक अथे बगैँचा दय्‌कातःगु, बगैँचाय् कुकु दइच्वंगु, कुकुलिं नं भ्वं जुयाच्वंगु, अन स्वां यक्व पिनातःगु दु धकाः। अय्‌थाय् च्वनाः भगवानं धर्मया खँ कनाच्वंगु, व धर्मया खँ न्यने लाकाच्वंपिं सकसियां आः भगवानं बुझौ छु खँ कनाच्वंगु थें धाःसा भगवानया न्हापाया जन्मया खँ कना हयेमाः। भगवानं खँ कना हयाच्वन। जनपद धकाः धइगु थाय् दु। अन जनपदय् च्वंम्ह मनशर्मा व चित्तशर्मा नां जुयाच्वंम्ह निम्ह दाइक्यापिं दु धाः। मनशर्मा व चित्तशर्मा धाःम्ह निम्ह ब्राह्मणपिं निम्ह दाइक्यापिं जुन दु धाः। अले इमि धन सम्पत्तिया लागि ल्वापु जुल धाः। धन सम्पत्तिया लागि ल्वापु जुइ। सकसियां अथे हे ला दाइक्या ल्वापु जुइ। धिबा यायेगुलिइ धन सम्पत्तिया लागि। चित्तशर्मा धाःम्ह किजाम्हेस्यां यक्व आखः सयाच्वन धाः। तन्त्र मन्त्र विद्या अनेक शास्त्र सयाच्वन धाः। ज्ञान गुण बुद्धि अय् दयाच्वन धाः। ज्ञान गुण अय् दयाच्वंगुलिं विद्या दयाच्वंगुलिं, विद्या पारंगत जुइक सयाच्वंगुलिं यानाः वया चित्तसं अय् त्याग चित्त वल। त्याग चित्त वयाः गुलि जक ल्वानाच्वनी, थ्व दाइक्या न्ह्याबलें ल्वानाच्वनी, छेँय् झिथाय् झन दाइक्यापिं यक्व हे ल्वाइ। हलिं छःसां बाकि तये मखु कौवा। जिगु छेँ ला जि काया काय् मखु ला, कसरी दिसँ, कसरी बाकु थले माःसां त्वःति हे हाले मखु ला। सम्पत्तिया लागि अय् ल्वापु। अय्‌जुयाः इमिसं अथे दाजुकिजा ल्वापु जुयाच्वंगु खनाः व किजाम्हेस्यां थन ला छगू ला जिं त्याग यायेमाः, त्याग मयासें मयल। थ्व सारा सम्पूर्ण संसारय् असार जुयाच्वंगु मखु ला, अनित्य जुयाच्वंगु थ्व संसारय् थःगु जिगु हे थःगु धइथें मदु, थःम्हं धइथें मदुसा थ्व धन सम्पत्ति थःम्हं गनं धइथें दइ? अकिं जिं थ्व धन सम्पत्ति दक्वं जिं त्वःताबी। थ्व संसारय् असार गुलि तक म्वानाच्वनी, इमिपिं म्वानाः दाइक्या ल्वानाच्वनाः नं गुलि ल्वानाच्वनी, नापं च्वनाः थ्व मिलय् जुयाच्वंपिं खँ तर्क जुया वयाः ल्वाये मालाच्वंगु जितः मयल। थ्व धन सम्पत्ति दक्वं जिं स्वचित्तं दाइत दान बी का। छेँय् गुगु धन सम्पत्ति दक्वं उइके वःगु भाग। व हे धन सम्पत्ति यानाः ल्वापु जूगुलिं थ्व धन सम्पत्ति दक्वं छन्त हे का धकाः धयाः दाजुमिसें तुं दान बिल कयाः। अले दान बी धुन व आः जि तपोवन वने। थौं हे तुं कयाः थौं हे अथे या। छन्त हे का धकाः धयाः। थ्व खँ भगवान बुद्धया खः। बरोबर थ्व खँ वयाच्वनी भगवान बुद्धया खँ। सम्पत्ति थें तसकं ल्वापु जुइ मनूतय्। अले सम्पत्ति थें ल्वापु जुइ अवस्था मेल वा, थ्व धन सम्पत्ति मेल। जितः ज्ञान गुण दके तःधं धकाः गु स्वइपिन्सं ज्ञान गुण स्वयाः ज्ञान गुण दकी। अले व हे ज्ञान गुण हे दके तःधं धकाः व ज्ञान गुण यानाः पारंगत जुइ फइ। हला, सोतापन्न, सकदागामी फल, पाय्‌या अनागामी फल, पाय्‌या अरहत फल प्राप्त यानाः निर्वाण वनी। विपश्यना धयागु चाहिँ ध्यान यानाः थ्व ला छु थ्व, थ्व सारा छु थ्व धकाः धयाः छगू छगू दतले केला यानाः स्वयाः तपोवनय् वनाः, थुके नं अथे तपोवन वनाः ध्यान यानाः जि सार याये जि। सार धइगु छु धात्थें थ्व हे खः धइगु सीकेगु धकाः याये धकाः व तपोवन वन धकाः चित्तशर्मा वन। थनं चित्तशर्मा अनं थानं थानान्तरं बास यानाः वं छगुलिं थानसं थ्यनाः व नाना प्रकारं तीर्थ स्नान यानाः व तृष्णाया जप तप ध्यान यानाः व हनं देवतापनि स्थानं बास यानाः व हनं तीर्थ स्नान यानाः व थानां थानान्तरं थुगु प्रकारं यानाः वं छगुलिं वनान्तरसं थ्यनाः व थुगु पर्वतया गयाः व वन बेलस पर्वतया गुफासं चल्लाः बथान छगू मुतां मुनाच्वन, ख्वया हालाच्वन। चित्तशर्माया मनसं भालगु अहो आश्चर्य अपूर्वाइकनं चल्ला बथान मुनाच्वन, ख्वयाच्वन। थन धालसा सु खने मदु, बिना कारण मदय्‌कनं थथे जुइ मदु। थः तिनि विश्राम यायेका धकं भालपाः व नसा छाया विद्या यानाच्वन। थ्व बेलस वनया ज्वलनं महा भयानकम्ह सिंहराज छम्ह वयाः व चल्ला बथान च्वयाः च्वन। थ्वम्ह सिंहनं गथे च्वन धालसा महावीर भयानक मूर्ति खतिंम्ह सिंह पिहां वयाः व हालाच्वन खनाः व चल्लात तसकं ग्यानाव हाहाकार विलाप यानाव गथे धालसा ग्वम्हसिनं थन या जिमिसं संसार कोल त्यल धकं धाल। ग्वम्हसिनं जि जा मचातसं छु गति जुइ धकं ग्वम्हसिनं जि मांम्ह गथे जुइन धकं, ग्वम्हसिनं जि कलाःत गथे जुइन धकं, ग्वम्हसिनं जि भालत गथे जुइन धकं नाना प्रकारं विलाप यानाच्वन खनाव सिंहराजं धाल, भो मृगणपनि, छ छाय् ख्वयाच्वना? ख्वये माल धकं छपनि ख्वयाच्वना, छुं नं प्रयोजन मदत, छपनि स्वया काल थ्यंकल वये धुंकल धकं धायाव चल्ला बथानं सकलें ग्यानाव तिये जक ख्वयाच्वन। थ्व बेलस वनया राजां धाल, भो मृगणपनि, केवल छपनि स्वया जीव धालसा रक्षा मजुल। अथेनं आयुता भति ताहाकक म्वाये धालसा जिथास थमनि वाय, जिं नं उपदेश बिया हये धकं धाःगु न्यनाव मृगनायकनं छम्हं हतासन वनराज थास वनाव बिन्ति यात, भो वनराज, छ छुं ज्ञान दया बिज्याना, जिपनिसेनं छु याये माल धकं बिन्ति याकं न्यनाव सिंहराजं धाल, भो मृगनायक, मेवता मखु, छपनि स्वया प्राण धालसा केवल रक्षा मजुल। अथेनं भति खुन्हु म्वानाव च्वने धालसा न्हिन्हि निम्ह जक जिथास हया बिये माल। थ्व बेलस लिपा लाक्कपनि स्वया भति म्वाना च्वने दइ मखु ला धकं धाःगु न्यनाव मृगनायकनं बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया आज्ञा थें यातसा ज्यू खः। अथेनं पासापनितिं न्यनाव लिस्वल ज्वनाव वये। व चित्त शर्मा ब्राह्मणया ला चित्त ला वया वैराग्य उत्पन्न जुल नि। अले अयो वैराग्य उत्पन्न यानाः आः जि थन च्वने मखु धकाः व ला तपोवन वने धकाः त्रिरत्न स्मरण यानाः छाया थासय् चाचा हिला जुल। तीर्थय् वन, तीर्थय् म्वःल्हुल, अनुष्ठान यात, छाया थासय् चाचा चाचा हिला वनाच्वन। अले व गथे याःसा ज्ञान पाये जुइ, गन वंसा जिं बांलाःगु ज्ञान पाये जुइ धकाः व चाचा हिला पहाड पर्वत लंघन यानाः अले वन छित्वलय् यानाः वनाच्वंगु अवस्थाय् छथाय् वनय् च्वय्, वनय् च्वय्, हला, वनय् च्वय् नं अय्‌क क्वस्वःबलय् अन चल्लात बथान मुनाच्वंगु खन। अय् थौं थ्व चल्ला बथान मुना, गुलि जक चल्ला जुया बथान मुनाच्वंगु, चल्लात यक्व हे, यक्व हे चल्ला बथान मुनाच्वंगु खना। थ्व चल्लात बथान मुनाः छाय् हालाच्वंगु जुइ, छु यानाः हालाच्वनी, थ्व स्वयेक थ्व छु कारणय्, छुं न छुं कारण दइ, छुं न छुं कारण मदय्‌कं जुइ मखु जुइ का। व अन स्वया स्वयाच्वंच्वंगु अवस्थाय् अन ला वं सुं नं मखं, चल्लात खन तुं लिपा ला गन व गन व सिंह छम्ह ध्वाराक्क ज्वलं थाहां वयाः उकिं च्वंच्वंथाय् वल। उकिं ला झन ग्यात, ख्वल, ला चल्लात नं च्वं स्वयाच्वंच्वं। आः थ्व चल्लायात स्यायेत नयेत वल। आः थ्व छु याये जुया, थ्व थनिं स्वयेक धकाः नक्षा चाया विद्या यानाः स्वयेका, सुनां मखनीगु विद्या यानाः सुलाः जिं स्वयेका धकाः नयाच्वना। सुलाः च्वल वं। आः थ्वं फुक्कं चल्लात नइ ला, छु याइ ला धकाः च्वन। व सिंहराजां चल्लातय्‌त धाइच्वन, अय् छिमि ग्याये म्वाल हालाच्वना छु प्रयोजन, ख्वयाच्वना छु प्रयोजन मानत? आः छिमित ला जिं नयेगु हे जुल, मनूतय्‌सं ला त्वःते मखु, जिगु खाना छिपिं। अय्‌सां छिमि भतिचा ताहाकक म्वायेगु इच्छा दनिसा जितः न्हिं निम्ह निम्ह चल्ला छम्हस्यां जितः नकेत व ज्वना हये माल। का सु वये वा, मृगनायक वा धकाः धायेव। अले इपिं फुक्क ग्यानाः च्वंच्वन। मृगनायक जुयाच्वंच्वंम्ह वनाः बिन्ति याःवंसेंलि का, न्हिं निम्ह निम्ह चल्लात जितः नकेत छं ब्वना हि। अले लिपा लाक्क इपिं व चल्लात इपिं भचा ताहाकय्‌क म्वाये दइ मखु ला। थुलि ता थुलिसं छं याये माल का, थुलि मयाः धाःसा छपाःकं भक्षय् याये धाल, दक्वं छकः हे स्याना छ्वयेगु जुल धकाः धया। अय् धायेव ज्यू पासापिन्के न्यना छ्वये धकाः धया। व चल्ला मृगनायक जुयाच्वंच्वंम्ह वनाः लिहां वनाः वं पासापिं व चल्लापिन्त धाः वनाच्वन। व चित्त शर्मा ब्राह्मणं स्वयाच्वन, थ्व सुया व थ्व खः धकाः स्वयाच्वन। व मृगकुलपनि छपनि सकलें नं थन वाय, छं छता धाये थें ख्वये मते, धीरज याव धकं धाःगु वचन न्यनाव मृगगणपनि सकलें नं वनाव बिन्ति यात, भो मृगनायक, छलपोलसेनं छु आज्ञा दयाः जिपनि रक्षा जुइगु उपकार छुं दनि ला? भति आयु ताहाकव म्वाये दइव अथे यानाब्यु धकं धाःगु न्यनाव वचन न्यनाव मृगनायकनं धाल, भो मृगकुलपनि, अम्थे जुलसा थथे याये माल। गथे धालसा न्हिंसिया निम्ह निम्ह सिंह थास पाल च्वंवने। थथे जुलसा भति खुन्हु ताहाकक म्वाये दइ धकं धाःगु न्यनाव चल्लातय्सनं ज्यू खँ धकं धायाव न्हय्सलम्ह चल्लापनि नापं साउति याये धुंकाव पुनर्वार सिंहराजाया थास वनाव बिन्ति यात, भो महाराज, छपनि सकलें च्वनाव साउति याना वये धुन। जिपनि सकलें च्वनाव साउति याना वये धुन। आव छु याये, छलपोलसेनं गथे आज्ञा जुल अथेनं याये धकं धायाव धाःहाल धकं बिन्ति यात। न्यनाव सिंहराजनं आज्ञा दय्कल, व मृगनायक, आमथे जुलसा न्हिं न्हिं नं निम्ह निम्ह चल्ला जिथास थ्यंकल हया बीमाल। निम्हसं स्वम्ह धकं जिं धाये मखु। आव थ्व चल्लापनि छम्ह सुदान्तं गन छ्वये मदु। काल कला गथेनं तुं जुल धालसा छपाखं भक्ष्य याये धकं छम्हं नं सत्य बाचा याना हुनि धकं धाःगु वचन न्यनाव मृगनायकं धाल, भो महाराज, आम धन्दा छलपोलयात छायेव जिं मखा ब्वल तयाव बी धकं सत्य बाचा यानाव लिहां वनाव मृगया बथान सकलें मुनाच्वन थासं वनाव धाल, भो मृगनपनि, आव वनराजं धयाहःथें ज्येष्ठ कथं नं तयार जुयाव च्वँ धकं जिं जुलसां वनराजाया थास सत्य बाचा याना वये धुन। छम्ह सुदान्तं नं बिस्युं वने मदु। बिस्युं वन धालसा सकलेनं छपाखं भक्ष्य याना बी धकं धयाहल धकं धाःगु वचन न्यनाव चल्ला बथानं धाल, भो नायक, गन बिस्युं वने, विशेष नइगु नसानं विशेष नं नइवं नसानं गन वने फइ धकं, परन्तु जिं छता बिन्ति याये। गथे धालसा ज्येष्ठ कथं नं छता याये मते, जोग्य मजूव क्वजि कथं नं याव ब्यु धकं धाःगु वचन न्यनाव चल्लाया मचातय्सनं धाल, भो वृद्ध, छं छु खँ ल्हात वना धकं धाल। न च चुडं न जुक्तं मेवं वरद उक्तं वृद्धस्य ज्ञान सकल अनन्त आयु वृषाल कृतं मेव युक्तं कथं कनिष्ठ मरणं करिष्ये। हे ज्येष्ठपनि, आमथे गथे जुइव वृद्धा जुलसानं ज्ञान छुं मदन खनी। गथे धालसा वृद्ध जुयाव च्वनपनिस्त आयु ताहाकक माया छायेव आयु धायागु जा बालकपनिस्त फुका माल। न्हापा बालकपनित गथे स्याः नयेत्यना ज्येष्ठ कथं नं यातसा थुका बालक मचातपनिसया आयु भति खुन्हु ताहाकक म्वाये दइ। विशेषण कथं नं धाये ज्येष्ठ कथं नं याइ थुका धकं धाःगु न्यनाव मृगनायकनं धाल, भो मृगनपनि, छम्ह छत मचायात मचातसेनं धाःगु खँ ला सत्य खः। छाय्नं धालसा छु ज्या याःसां ज्येष्ठ कथं नं यायेमाल मखा। विशेषण बालकपनि लिपा लातसा भति खुन्हु आयु ताहाकक म्वाये दइ मखु ला धकं थ्वते कारणसं ज्येष्ठ कथं नं यायेमाल धकं थीथी कलह जुयाव मृगनायकनं धाल, भो मृगगणपनि, आमथे जुलसा जिपनि निम्ह वनाव भोग बिल वने। जिपनि मदसा छिमिसेनं गथे यायेमाल अथे याव धकं धाःगु न्यनाव चल्ला बथानं सकलें ग्यानाव धाल, भो मृगनायक, आमथे धाये मते, छि मदसा अवश्य नं जिपनि सकलें छपाखं भक्ष्य याइ थुका। थ्वतेया कारणसं जिं छिनं धयाथें ज्येष्ठ कथं नं वने जुल धकं सकलें मुनाव नायकया थास वनाव बिन्ति यात, भो मृगनायक, दुःख तासे दी मते, जिपनि सकलें च्वनाव साउति यानाव वये धुन। झासँ न्यनेव धकं विलम्ब यानाः नं छुं प्रयोजन मदु धकं धायाव उखुन्हुनिसें ज्येष्ठ कथं नं वनेगु ठेकान यानाव ज्याथाजिथि निम्ह ज्वनाव थ्व मृगनायकनं सिंहराजाया थासं नं पाल च्वनाव बिन्ति यात, भो वनराजा, छलपोलया आज्ञा थें चल्ला ज्वनाव वये धुन धकं बिन्ति याःगु खनाव वनराजां धाल, भो मृगनायक, धन्य धन्य, छाय् छ खः थुका। आव छं सत्य बाचा याना तःथें जम्मा न्हय्सलम्ह चल्ला छम्ह नं गनं छ्वये मदु। न्हिं न्हिं छिया हयेमाल, जिं आशा तयाव च्वने धकं धाया न्यनाव सिंहराजाया वचन थें न्हिं निम्ह निम्ह चल्लात ज्वनाव वनराजाया थास तये यन। थुगु प्रकारं सिंहराजानं चल्लापनि भक्ष्य यात। थुगु प्रकारं चल्ला भक्ष्य यानाव फुतकल। थ्व बेलस वनया त्वाफलसं च्वंम्ह चित्तशर्माया नाम ब्राह्मण अति आश्चर्य चायाव मनसं भालपु, स्व स्व, गथिनं हेतु थुलि मछि चल्ला जा दयाव च्वंक्व थ्वम्ह सिंहनं मोचय्काव बिल। आव थ्व मृगनायकपनि निम्ह स्त्री पुरुष गथे जुइव थुलि स्वयाव वनेका धकं भालपाव स्वयाच्वन। गुँ चित्तशर्मा ब्राह्मणया ला आः छु जुइ गय् जुइ, आः थ्व छकः स्वयाव वने धकाः स्वयाच्वंम्हय्सिया ला अन स्वयाच्वंच्वं वं अन व गुखः फिल्म क्यने थें जुयाच्वंगु दु मला। व ला अचम्म जुयाः स्वयाच्वन ला। अन चल्लात हालाच्वंच्वंगु, चल्लात गु यानाच्वंगु, चल्लातय्सं यानाच्वंगु व सिंह वयाः स्वयाच्वंगु, वं स्वयाच्वन, छु जू थ्व, छु कारण जुइ धकाः वं तमासा स्वयाच्वन। अन चल्लातय् ला इमि खोजखोज जुल। व मृगनायकं नं सिंहराजयाथाय् वनाः सत्य बाचा याना वल, जिं न्हिं निम्ह निम्ह छन्त चल्ला तये हे धकाः सत्य बाचा याना वल। अले थुके मृगतय्त वयाः धाःवल, का न्हिं निम्ह निम्ह चल्लात व सिंहराजयाथाय् पाः च्वने माल। आः छु याये, थथे याये मयाः धाःसा छकलं छपाकं भक्ष्य याये धाल। मयासें मइ का धाःवल। ज्यू ज्यू का, अथे याये माली। न्हिं निम्ह निम्ह चल्ला तःगु धाःसा लिपा लाःखुन्हु खुन्हु भचा म्वाये दइ थी। आः सु न्हापालाक च्वंगु ले? वने ला माल नि, मला, नकाः वने माल। च्वंगु गिला भ्वाक स्यानाः नइ। अले इमि अन सल्लाह जू, न्हापालाक ज्येष्ठ कथंनिसें नके माली का, बुराबुरीपिं न्हापा वनाः नकाः वने माली का। अले लिपा लाःपिं मचा मचापिं चल्लातय् भचा सां म्वाये दइ धकाः धायेवं व बुराबुरीपिं व चल्लात, हला। मखु, कुँजि कथंनिसें नके माल। कुँजि कथंनिसें नकाः वंसा धकाः ले ज्यू धकाः इमि सिधय्‌गु सुइत यइ। इमि हालाच्वंगु स्वनाः आः चल्लातय् ला क्वचक्वच जुल। अले व मृगनायकं जि हे वनाः नकाः वने पहिला, छाय् सत्य बाचा यानाः वये धुन, नकाः मवंसां नं मजिल मला। उकिं जि हे पहिला न्हापालाक वनाः नकाः वने, अले छिमिथाय् यः यः। अले गथे जुइ माल जुइ का धायेवं इपिं ज्याथ, छं गु सल्लाह यानाः, छं गु धयाः वःगु थें मेपिन्सं मिले याये फइ ला? अय् धाये मते धकाः इमि हानं सल्लाह यानाः बुराबुरीपिं निम्ह ज्वनाः हुँ, जिपिं वयेगु जुल धकाः धयाः सत्य कबुल यानाः नि व बुराबुरी जुयाच्वंपिं मला निम्ह निम्ह चल्ला ज्वनाः नकाः वनेयात। 700म्ह चल्ला धाःगु जुल, 700 चल्ला, 700 चल्ला धइगु गय् बथान जुइ मला, 700 जवान चल्लात बथान व मुनाच्वंपिं चल्लातय्त न्हिं निम्ह निम्ह वं नकाः यंकाच्वन। व चित्तशर्मा ब्राह्मण अन च्वनाः स्वयाच्वंम्हय्‌सिया थ्व न्हिं न्हिं नकाः यंकाः थ्व छु याःगु थ्व? व सिंहराजां निम्हं नं स्वम्ह मराः न्हिं न्हिं नकाः यंकाच्वन। वं नयाच्वन। नःम्हय्‌सिया मचा, अले नःम्हय्‌सिया ला कुरुकुरु न्हिं हल्ल गां यानाः निम्ह चल्ला स्यानाः नल। हानं कन्हय् खुन्हु जुल, वं निम्ह चल्ला ज्वनाः वन, हानं उकी यानाः स्यानाः नल। अय् यानाः नयाच्वंगु व स्वयाः च्वं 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 छम्ह हे चल्ला मदय्‌क वं स्यानाः नल। 300त्या न्हू दयावन ला। हँ? वं चल्ला स्यानाः नयाच्वंगु। आः निम्ह जक चल्ला बाकि दनि। आः थ्व चल्लात निम्हं नं छु याइ, वं स्याइ ला, नइ ला, त्वःतबी ला? व चल्लायात ज्वनाः तःवनाच्वंम्ह मृगनायक जुयाच्वंम्ह। आः थुपिं निम्ह बाकि दनि, थ्व छकः नं स्वयाः वनी का धकाः धयाः व स्वयाच्वंच्वन। थनंलि सत्ती खुन्हु थ्वम्ह मृगनायकपनि निम्ह स्त्री पुरुष मात्र जुयाव थीथी ख्वाः स्वयाव धाल, हे कान्ति, हे मिसा, आः व गथे याये? समस्त चल्ला छम्ह सुद्धान्त नं मन्त। थनिया दिनसं झिझिस पाल वल। आः व गथे याये माल? मृत्युया द्वार थ्यन। छाय्‌नं धालसा गर्भसं छ मचा दयाच्वन। थ्व बालकया ख्वाल स्वये मस्यूसें नं छ गथे सिये? हानं मसिये धालसां नं जिं सत्य कबुल यानाः वये तयागु दु। छं नं गथे बालकया ख्वाल स्वयाव प्राण त्वःतेव थ्वते धुनाव जन्म प्रतिष्ठा जुयाव आः गथे याये माल? बेला धालसा विलम्ब मजुल। छ वये माल, जिं एकान्तनं वने धकं धाःगु वचन न्यनाव थःगु स्वामीया वचन न्यनाव गर्भिनी चल्लानं बिन्ति यात, भो स्वामी, छलपोलसें नं छु उजं दया, छलपोल मदसा जि छु गति जुइ व? थथे विशेषनं बिस्युं वने धालसां नं गन वने, सुया थासय् वने, विशेषनं छलपोल मदसा जि म्वानाच्वने छु प्रयोजन? स्वामी बिनानं थ्व बालक मचाया छु प्रयोजन? भो स्वामी, छि जुलं निश्चयनं झाये मते। झायेगु जुलसा निम्हं नापं वने, अथे ला मखु धयागु जुलसा वनराजाया नये मालसा थन वयाव नइ। थ्वतेया कारणसं जिलसा झाये म्वाल धकं बिन्ति याकु न्यनाव मृगनायकनं धाल, हे कान्ति मिसा, छं छु खँ ल्हाना, संसारसं तःधं धाये। सत्य बाचा खः व जिं जा सत्य बाचा यानाव तयागु दु। थ्वतेया कारणं जि धालसा निश्चयनं वने माल, छं धालसा गन विमोचन जुइ धकं गथे ब्वना यने थ्वतिया कारणसं छ वये म्वाल धकं धायेगु खः। मृगं धाल, भो स्वामी, आदिकं खँ ल्हानाच्वना, छु प्रयोजन? छि हे मदतसा संसारसं फुत धकं धासेंलि गर्भसं च्वंम्ह मचाया छु खँ ल्हानाच्वने? थ्वतिया कारणसं जिजुलं छिगु संसर्ग छि झाये धयागु निश्चयनं जित नं निम्ह नापं वने का धकं झीगु मदतसा त्वाथसं च्वंम्ह मचाया छु प्रयोजन धकं धायाव निम्ह स्त्री पुरुष चल्लात वनराजाया थासं थ्यंकल वन। थनंलि सिंहराजाया थासं थ्यंबेलस चल्लापनि स्वयाः ख्वाल स्वयाव धाल, भो मृगनायक, थनिया दिनसं छाय् विलम्ब जुल? छं हयेगु बेला जा बिते जुल। हनं छाय् छम्ह जक ब्वना हया? जि धालसा अतिनं पित्याकगुलिं नयेगु पीडा जुल धकं धाःगु वचन न्यनाव मृगनायकनं बिन्ति यात, भो महाराज, थुलिमछि चल्लात नयानं गथे पित्यात धकं आज्ञा दयाः चल्लात छम्ह सुदान्तं मन्त। जिपनि निम्ह स्त्री पुरुष मात्र दनि। थ्वतिया कारणसं जिपनि जुलं बेला फ्वन वया धकं धाःगु वचन न्यनाः सिंहराजं धाल, भो मृगनायक, छं छु खँ ल्हात न्यनाः थुलिमछि चल्लाया छम्ह सुदान्तं मदन धकं धायेत वल। निश्चयनं खः ला, हेके मते धकं धाःगु वचन न्यनाः मृगनायकनं मधुर वचन यानाव बिन्ति यात, भो महाराज, छलपोलसेनं बिचाल यानाः स्वसे बिज्याहुने गथे आश्चर्य जुल। थनिनं जा स्वसल त्या न्हु दयाः वने धुंकल। छलपोलं नया मचावनी ला आव जिपनि निम्ह दनि। छलपोलया दया दतसा त्वलता बिसे बिज्याये माल। विशेषनं थ्वया धालसा गर्भसं दु। छलपोलया सेवा यानाच्वनागु ला झिंनिला दयाः वने धुंकल। थ्वतिया कारणसं जिपनि खनाव दयाः प्रसन्न जुसे बिज्याये माल धकं बिन्ति याःगु खनाव सिंहराजानं जुलसां मुसुमुसु न्हिलाः आज्ञा दय्कल, भो मृगनायक, धन्य धन्य धाये। छ खः गथे धालसा नइ व नसा विश्वास यानाच्वनाव सत्य तयाव जिथासं वयाच्वन। बेला काल वयाच्वन तिनि धकं हर्षमान यानाव धाल, भो मृगनायक, आव छपनि निम्हं वनया शोभा दय्के माल। थ्वतिया कारणसं छपनि निम्हं जिं नये मखुत। आनन्दनं च्वन हुनि धकं बेला बियाः वनराजा थुगु थानसं त्वलताः वनान्तरसं दुहां वन जुल। आः व सिंह ला नयाच्वंगु दु, निम्ह निम्ह नयाच्वंगु दु। अय् नयाः न्हय्सम्ह चल्ला वं नये सिधय्कल। आः बाकि दनि निम्ह, होला। निम्ह मृगनायक छम्ह, वया कलाःम्ह छम्ह, भाले छम्ह, पथि छम्ह जक बाकि दनि। अले पथिया ला प्वाथय् दइच्वंगु जुयाच्वन। अथे क्वारा क्वारा हालाच्वन। आः थः मचा बुइगु समय जुइगु ला प्वाथय् दु। आः छु याये, छ वये म्वाल, जि छम्ह जक वनाः सिंहराजयाथाय् पाः च्वने माली का, छ वये म्वाल नं। आः छु याये, अय् धयाः धयाः नं छु याये? छि मदय्काः जि च्वने ज्यू ला? जि नं वये, जितः नं ब्वना यंकि। छि हे मदुसेंलि थ्व प्वाथय् दुने मचाया छु प्रयोजन का नु धकाः धयाः निम्हस्यां सल्लाह यानाः ज्यू ज्यू का नु, आः छु हालाच्वने मला? आः मदुसेंलि ला वने माल का नु धकाः धयाः वंसेंलि व सिंहराजा स्वयाः हल, ओहो, समय ला बिते जुइगु ला, थ्व ब्वना हल छम्ह जक। न्हिं न्हिं निम्ह निम्ह ज्वना वःम्हस्यां थौं छाय् छम्ह जक ज्वना वइ धाये? फुक्कं नये धुंकल, छम्ह हे मन्त, थौं जिपिं हे निम्ह जक बाकि दनि। जिपिं निम्हं छपिन्त बेला फ्वं वया, पाः च्वनेत वया, आः छु याये? ज्यूसा जिमित त्वःता ब्यु। अय् सेवा यानाच्वना। उलिमछि दये धुंकल, स्वसा त्या न्हू दयावने धुंकल। न्हिसे न्हिं निम्ह हया हया नकाच्वनागु। छु याये? खः ला, हेका धाये मते, खः ला, स्वसा त्या न्हू दये धुंकल ला, नइम्हस्यां मचाइगु ला, काःम्हस्यां मचाइगु नि। अय् जुयाच्वंगु सत्य नं खः धकाः गुगु चल्लां धाये व कासा आः छन्त त्वःता ब्यु ला, छिपिं निम्हं वनया शोभा जुल का छिपिं। आः जिं नये मखुत, जि त्वःता वने धकाः धयाः त्वःता वन। व स्वयाच्वंम्ह चित्तशर्मा ब्राह्मणया व छु याः व खः धयाः व स्वयाच्वन। अनंलि थ्व चल्ला निम्ह स्वयाः नं मनसं हर्षमान यानाव लसं वनाः नाना प्रकारं ख्याल यानाव थव च्वना थासं थ्यंकल वनाव सुख आनन्दं विहार यानाच्वन। थनंलि चित्तशर्मा नाम ब्राह्मणया मनसं अति आश्चर्य चायाव मनसं भालपु, हे भगवान, थनिया दिनसं गथिनं हेतु जुल। थथिनगु विहार जा गनं मखंनि, विशेषनं नइ व नसा थुका, नइम्ह नं थुका, नसा माला वनाः नये म्वालक नसा नं थमं वनाः नकल वंगु जा गनं नं मखना बिना हेतु मदय्‌कं थथे जुइ मदु। छुया नां पापं थथे जुल मसिया, बिना पापं थुलि मछि चल्लात गथे फमसिंगनं नइ वल। बिना कारण मदय्‌कं थथे जुइ मदु। आव थ्वया विस्तार सुयाके न्यने, गन वनाव न्यनाव स्वये। सुनानं कनी धकं मनसं भालपाव उगु आश्रमं दनाव वाराणसी धाया काशी क्षेत्रसं देशसं वने धकं गमन याना वन। थनं काशी देशं थ्यंकाव ऋषि मुनिपनिसं थास वनाव थ्व गेलस सुनानं थथे अथे धकं व्यक्त याये मफयाव च्वन जुल। थ्व बेलस समन्त कुसुम धाया नाम उद्यानसं श्री शाक्यमुनि भगवान बिज्याना सभा जुया बिज्याकगु समाचार सियाव थ्व चित्त शर्माया मनसं हर्षमान यानाव श्री भगवानया थास वनाव छखे एकान्तनं च्वनाव परमेश्वरया ध्यान यानाव च्वन। थ्व बेलस ग्वम्ह गौतमनाथनं चित्त शर्माया भावभक्ति खनाव आज्ञा दय्‌कल। भो ब्राह्मण, छ छाय् थन वया? कारण छु धकं आज्ञा दय्‌कूगु वचन न्यनाव चित्त शर्मा वाथाकमिंक दनाव श्री भगवानया चरणकमलसं भ्वपुयाव बिन्ति यात, भो भगवान गौतमनाथ, जि वया कारण मेता मखु, गथे धालसा जि जुल नं मार्ग धाया जनपदवासी थुका जि दाजु नाप विरोध जुयाव अनेक देश ग्राम नगर देश देशान्तर हिला वया थुका थनिया दिनसं जि भाग्यया प्रभावनं छलपोलया दर्शन लाये दत। आव जि मनसं सन्देह जुयाच्वंगु छता बिन्ति याये धकं वया। गथे धालसा छगुलि थानसं असंख्य मृग गणपनि मृत्यु जुया वंगु खनाव जि मनसं सन्देह जुल। भो सर्वज्ञ, थ्व संसार धाया पदार्थ जा मायानं जक व्याप्तमान याना तल खनी। संसार धायागु जा अनित्य खः खनी। मायानं जक चिनाव तःगु शरीर थुका गुणया विस्तार लक्षण मात्र नापं दयाच्वनागु विस्तार खनाव जि मन सन्देह जुया वया धकं बिन्ति याक खनाव श्री भगवान मुसु मुसु न्हिला आज्ञा दय्‌कल, भो ब्राह्मण, थनिया दिनसं थन छु खनाव अनित्य धकं सिया छु स्वया वया समस्त कं धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव थ्व चित्त शर्मा ब्राह्मणं बिन्ति यात, भो स्वामी, जिं मेवता स्वया वयागु मखु, जिं जुलसां छलपोलया दर्शन याये कारणसं वनान्तर वनान्तरसं हिला जुया थ्व बेलस निरञ्जन वन छगुलिसं असंख्य चल्ला ब्वथान मुनाच्वन खन कारणसं विलाप यानाच्वन खनाव मनसं अति सन्देह जुया स्वयाच्वना। थ्व बेलस वनया ज्वलन सिंह छम्ह हालाव वःगु खनाव चल्ला छम्ह ब्वान वनाव ल्याहां वल। उखुन्हु निसें न्हिन्हि निम्ह निम्ह चल्लात ब्वना यनाव ह्वःगु बिलोनं थ्व प्रकारं सिंहनं चल्ला भक्ष्य यानाव न्हिन्हि नयाव न्हय्‌सलं चल्लाया छम्ह सुदान्तं मदय्‌क भक्ष्य यानाव म्वःचकल। बाकी थ्वपनि निम्ह स्त्री पुरुष मात्र त्वःता वन। थ्व बेलस सिंहराजा वनसं दुहां वन। चल्लात निम्हसियानं मन हर्षमान यानाव ख्याल यानाव वन विहार यानाव च्वन। थथिनं आश्चर्य जा जुयाव जि वाराणसी लिहां वयाव सकलें जोगी ऋषि मुनिपनिसिके न्यना स्वया जुया सुनानं कने मफु। थ्व बेलस छलपोल थन बिज्यानाच्वन धकं धाःगु समाचार न्यना वयाव जि थन वया भो नाथ धकं बिन्ति याकगु न्यनाव श्री भगवानं आज्ञा दय्‌कल। आव चित्त शर्मा ब्राह्मण ला अचम्म जुल नि। न्हिन्हि निम्ह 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 नका वन। आ थ्व छु जू, जि सुइके न्यने वा थ्व ला धकाः धयाव वःगु खः। मिसाचाय् विद्या यानाव स्वयाच्वंम्ह व वल। वाराणसी वल। अन ला शहरय् अन जोगी फकिरत ऋषिमुनिपिं यक्व हे दइच्वंगु दु। दइच्वंगुलिं इमिके न्यना स्वल, थथे थथे जुयाच्वन स्यू चल्लात धाल। वं न्यकू न्यकूस्यां सुनानं धाये मफु, छु जुयाच्वंगु धकाः धयाः, थथे जुयाः कारणं थथे जूगु धकाः व्यक्त याये मफुत। अथे खँ व्यक्त याये मफुनि, आः सुइके न्यना स्वःसा जिगु थ्व मनय् दुने थानाच्वंगु खँ द कनाबी जि, थ्व थथे जुयाः जू धकाः कनाबी जि। आः जिं न्यना स्वये का, सुइके न्यना स्वये धकाः धयाः भगवानं अन समन्त कुसुम धाःगु उद्यानय् च्वनाः धर्मया कथा कनाच्वंगु वं खनाः आः भगवानयाथाय् वनी का धकाः भगवानं कनी, वसपोलं अय् खँ कनी जुइ जुयाः भगवानथाय् दुहां वना। अन चक्रमणय् दुहां वनाः भगवानयात चरणकबिन्द कयाः छखे तापाक च्वनाः बिन्ति यानाच्वन। मिखा तिस्यानाः बिन्ति यानाच्वंगु खनाः भगवानं उयो मनय् खँ सीकल, थ्व थन वयाः छु न्यनेत वल जुइ खला। आः छित खँ कनेमाली, हे ब्राह्मण चित्तश्रवण राम, थन थन वा। छं साप भावभक्ति यानाच्वन। छं छु न्यने धकाः वया, छं छु न्यनेगु इच्छा यानाच्वन का, छं छु न्यने त्यना, न्यँ न्यँ छं धाः। अले वं भगवानके बिन्ति यानाः न्यनाच्वन। जि छगू खँ न्यने धकाः च्वनाच्वनागु खः, शंका जुयाच्वन, मनय् खँ छगू जुयाच्वन ला, इमिसं वात वालाच्वन जि। उकिं जि छपिन्थाय् न्यने धकाः वया। थ्व सारा सम्पूर्ण संसार असार धकाः जि दाजुयात सम्पत्ति दान यानाः जिमि थें ल्वापु जुयाः दाजुयात तुं सम्पत्ति दान यानाः जि थन वयागु खः। अले लँय् छगू बथान चल्लात मुनाच्वंगु खन। व बथान मुनाच्वंपिं चल्लात छम्ह चल्ला स्वाराक्क वल, मेम्ह अन सिंह हर्र वल। अले व सिंहयाथाय् छु जुल, अनं लिपा वयां कन्हय् खुन्हुनिसें ला निम्ह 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 चल्ला ज्वनाः व नका वनाच्वन। नइम्हय्सिनं माला माला नवये म्वाःक नइगु नसा नसा वनाः नका वनाच्वन। सुया कारण जुइ थ्व? छाय् अथे जू जुइ, छु जुइ जुइ, थन छुं हेतु मदय्कं जुइ मखु जुइ धकाः जि अय् मतिइ वनाः जि भगवानं आज्ञा दय्कल। भो चित्तशर्मा ब्राह्मण, छं छाय् मनसं सन्देह याना? थ्वया हेतु जिं कन्हय् छं मनसं आश्चर्य चाये म्वाल। गथे धालसा सुवर्णनगरी धाया नगरया सुदूर्पा धायाम्ह राजा छम्ह दस्यु च्वन। थ्वया कलातया नाम बिम्रावती, थ्वया मन्त्रीया नाम शूरसेन धायाम्ह मन्त्रीनं सहित यानाच्वन। थ्वम्ह राजाया चतुरंग बल सहितनं संयुक्त जुयाच्वन। थ्व बेलस परसिमानया राजा विजयसेन राजानं राज्य काये धकं सकल किसि पायक सहितनं सैन्य सिपाइँपनि मुनाव नाना प्रकार शस्त्र अस्त्र ज्वनाव संग्राम याये धकं देशसं घेराव बियाव च्वन। 84000 लस्कर मुंकाव संग्राम याये धकं तयार जुयाच्वन। थ्व बेलस सुवर्णनगरी देशया प्रजागणपनि ग्यानाव देशनं च्वने मछालाव बिस्युं वंगु खनाव शूरसेन नाम मन्त्रीनं राजाया वयाव बिन्ति यात, भो महाराज, आव गथे यायेमाल? थनिया दिनसं धालसा परचक्रया राजा विजयसेनया फौज वयाव देश घेराव बियाव च्वन। थ्वया झीसं धालसा प्रजागणपनि मदु, आव गथे यायेमाल धकं बिन्ति याक न्यनाव राजानं आज्ञा दय्कल, भो मन्त्री, आव जिं छु धाये? छं गथे जिल अथे या धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव मन्त्रीनं फयाथें फयाथें धीर यानाव थव एकान्तनं जुद्ध यायेत वन। थ्व बेलस दैवया संजोगनं बाण प्रहार याना हःगु मन्त्रीया गलपतसं लानाव घायल जुइक बिस्युं वल। थ्व बेलस राजाया मनसं अति सह याये मफयाव मन्त्री माला वन बेलस मन्त्रीया घायल जुयाव बिस्युं वंगु खनाव राजाया वया थ्वया मसियाव ग्वथसं बिस्युं वनाव सुलाव च्वन। थ्व बेलस विजयसेन राजानं शूरसेन राजा बिस्युं वंगु खनाव सुवर्णनगरी नगरया रजं यानाव च्वन। थ्व बेलस थ्वम्ह सेन राजानं थुगु विरहनं अभिमान चायाव काल गतनं जुयाव वनखण्डसं सिंह राजा जुयाव जन्म जुल वन। थ्व बेलस कालान्तरं सुवर्णनगरीया प्रजागणपनि सकलें मृत्यु जुयावंसेंलि दक्वनं मृग धाय्काव जन्म जुल वन। थ्व राजाया न्हय्सलं प्रजागणपिं दयाच्वन कारणसं न्हय्सलम्ह चल्ला जुयाव जन्म काल वन। पूर्व जन्मसं थव स्वामीयात द्रोह याना वया पापनं थुगु जन्मसं सिंहया आहार जुयाव काल हनेमाल फुका। भो ब्राह्मण, थ्वतेया कारणसं गुम्ह मनुष्यनं जुलसां निमक हरामी जुइ मत्यः। थ्व मनया कर्मया फलं थःम्हं ज्वना वयेगु वयेमाल मखा धकं थ्वतेया कारणसं स्वामी द्रोह जुइ मत्यः धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव ब्राह्मणया चित्त बोध जुयाव पुनर्वार बिन्ति यात। आः वया शंका जुयाच्वंगु खँ भगवानयात खँ स्यनी। भगवानं स्व, आः जिं छन्त कना हये धकाः धयाः बिस्तारं वइत खँ कनाहल। सुवर्णनगरी धइगु देशय् हला, अन सुवर्णनगरी सुसेन धकाः नां जुयाच्वंगु सेन राजा, व सेन राजा राज्य चले यानाच्वंगु अवस्थाय् वया मन्त्री दु, कलाःपिं दु, सैन्य सिपाइँपिं, प्रजापिं दयाः गुलि आनन्दं च्वनाच्वंगु। परचक्रया राजा विजयसेन धाइम्ह, व विजयसेन जुजु वयाः अन हमला याः वल। अय् हमला याःगु अवस्थाय् वल, यक्व सैन्य सिपाइँ ज्वनाः हमला याः वल। व चिकिचा धइगु देश चिकिचाधंगु देश ग्यानाः गन वने गन वने जाय् पुर्खापिं दक्वसियां नं वइत त्वःताः बिस्युं वन। न्हापा न्हापा अथे जुइ। देश देशान्तरय् गन तःधंगु देश, गन चिधंगु देश, गन अय् देश जुयाच्वनीगु। अले तःधंगु देशं चिधंगु देशयात तःधिकःम्ह न्यां चिधिकःम्ह न्यां नःथें ह्वाम्म संक चिप्पय् यानाः नःथें नइ। आः व ला घेरय् याः वल, गन वने गन वने जुल। थ्वं प्रजापिं बिस्युं वनाच्वन। अले मन्त्री नं का, प्रजापिं ला छम्ह हे मरु, हे महाराज, छु याये? आः झी संग्राम याः वनेगु ला, याये मयायेगु ला, आः झी ला ग्यात, छु याये? आः छं छु याये माल या, छं इच्छा। देश ला गयो, थःगु देशया लागि मनूत सिनावनी। आः थौंकन्हय् अय्‌जुयाच्वन तःधंगु देश रसिया नं युक्रेन धाःगु देश ला भचा चिधं। वइत ला तसकं हमला यानाः नयात। अन च्वंपिं देशय् च्वंपिं जनतापिन्सं मखु, झी ल्वायेमाः, वं धाःथें च्वने ज्यू ला? झी ल्वायेगु का धकाः अन देशय् मखु खः, अन राष्ट्रपति धायेवं ला अन च्वंपिं देशय् च्वंपिं दक्व छप्पँ जुयाः वइ नाप ल्वात। उइ देशय् ला तसकं हे व सास्ती जुइक मला, तसकं शस्त्र अस्त्र प्राय धाइ नि मला थुके थें अथे यात। अय्‌सां मग्यासें ल्वानाच्वन। थःगु देशया बचय्‌या लागि ल्वानाच्वन। अय् तःधंगु देश धकाः धयाः ल्वानाच्वंसां प्रजापिं जनतापिन्सं साथ बिल धकाः धाःसा काचाक्क दुहां वयाः सास्ती याःपिं ल्वानाच्वनी। थःगु देश ला बचय् यानाः ल्वानाच्वनी। अझ नं ल्वानाच्वनी। प्रजापिन्सं सुनानं साथ मबी। थःगु देशया लागि, थःगु होला जन्म जूगु थाय्‌या लागि ल्वानाच्वनी। मातृभूमि धकाः, होला। अन व साथ मबी वइत। अले मन्त्री ल्वाये धकाः वःसा मन्त्री ला कय्‌कल, उइ ला घाःपाः जुल, गन वने गन जुल, मन्त्री ला सित। गन वने जुयाः मन्त्रीं नं जितः साथ बियाच्वंम्ह मन्त्री गन वने थें धकाः उखें थुखें माः वन। मन्त्री ला घाःपाः जुयाः अन सीत च्वंच्वंगु खनाः, आः जि नं वनेमाल गन वने धकाः याः ला। ग्वथय् वनाः कुंकु सुलाच्वन, वइ ला तं वयाच्वन नुगलय्, जितः थथे यानाः हराम याःगु। थ्व प्रजापिन्सं अय् याये मते, द साथ मबिसे स्व, आः दक्व हे द त्वःताः वंगु स्व। अय् याये त्यः ला धकाः धयाः गु व मतिइ तयाः, नुगलय् ईर्ष्या तयाः तं वय्‌काः व सिनावन, सिंह धाय्‌काः जन्म जूवन। प्रजापिन्सं उइत गु खः साथ मबिसें, हला, वं अय् नकाः थः हे काय् म्ह्याय् थें गथे प्रतिपाल यानातल नं, उइत साथ मबिसे वने व पापं यानाः इपिं चल्ला धाय्‌काः जन्म जूवन। अले इपिं न्हय्‌सःपिं चल्ला धाय्‌काः जन्म जूवन, व साथ मबीपिं, हला। अले व सिंह धाय्‌काः जन्म जूवन। उकिं व साथ मबीबलय् यानाः जन्म जूपिं व चल्लातय्‌त वं सिंह राजा जुयाः वयाः न्हिसे न्हि निम्ह निम्ह, निम्ह निम्ह, निम्ह निम्ह वं यानाः नःगु खः। अय् याःगु व नं थ्व पाप खः, नःहराम याःगु नं पाप खः, थ्व याये मत्यः धकाः धयाः। अले भगवानं अथे यानाः खँ कंसिनं, ए, थ्वके कारण, थ्व हेतु कारण धयागु, अय् कारण जू खनी। थ्व कारणं यानाः जू खनीसा, आः जिं थुल धकाः धयाः व चित्तशर्माया मन याउँसे च्वन। मला, थ्वं थाकाच्वन, शंका दयाच्वन, मला, शंका यानाः लंक जुइ धाइ, मला। शंका दय्‌काच्वन, मज्यू, छुं न छुं खँ दत धकाः धाःसा पनेमाल, धायेमाल, उकियात निवारण याये हे माः। कर्मया फल कनाच्वंगु, कर्मया फल ल्यूल्यू वइच्वंगु। आः झीसं नं कर्मया फल, झीसं कर्म यानाच्वंच्वंगु दु, व कर्मया फल ल्यूल्यू वयाच्वंच्वंगु। व खनी मखु, फल ला गनं वइ? पहिला न्हापां मिखां स्वल, मिखां स्वये नाय्‌वं अले बांलाः बांमलाः छुतय् जुइ। बांलाः बांमलाः छुतय् जुल नाय् छु ल, बांलाःगु माल। हला। अले बांलाःगु माल जितः थ्व धकाः धयागु मिखां अय् झीत चाहना जुइ। बांलाःगु चाहना जुइ नाय् बांलाःगु माल कि द्वेष उत्पन्न जुइ। मोह जुइ, मोहं द्वेष उत्पन्न जुइ। अले व द्वेषं, द्वेष धाःगु क्रोध उत्पन्न जुइ। हला। वं स्यंकी, अले तृष्णा जुइ। उकिं दय्‌का हइगु खः, कर्म दय्‌का हइगु व खः, कर्मया द्वार व खः। अले वं कर्म दय्‌का हला, वं संस्कार दय्‌की हला। अय्‌नं झी जन्म जूगु खः। झीसं अथे याना च्वनाच्वंगु पाप धर्म यानाच्वंगु थ्व मिखां खः। अले न्हासं नं अथे पाप धर्म झीसं यानाच्वंगु दु। झीसं याइगु हे थ्व पञ्चद्वार धकाः धयागु दु। मिखा, न्हाय्, म्हुतु, न्हाय्‌पं, मिखा। थ्व शरीर। अले इन्द्रिय, मन। मनय् दुने फुक्क मनं छु छु धाल व याइपिं मनं मेन चित्त का। मेन चित्तं मिखायात आदेश बी। आदेश बिल कि मिखां स्वइ। अले बांलाः बांमलाः वं छुटे याइ का। चित्तं छुटे याइ का। अले व बांलाः जुल कि व बांलाः जितः माल धकाः धयाः चित्तं चाहे जुइ। चाहे जुइसातं व मिखां व हे जक स्वये माली, व हे जक माल धकाः धयाः चाहना याइ। मनं चित्तं चाहे। मिखां स्वइ। न्हाय्‌पनं नं अथे बांबांलाःगु हे न्यने माल, बांबांलाःगु हे याये माल धकाः धयाः चित्तं चाहे जुइसातं व न्हाय्‌पं चित्तय् वनी। व गन गन वन अन छगू जक दुने चित्त ला। न्यागू चित्त मरु। चित्त दु छगू। अले व चित्त गन गन वन अन चाहिँ नि झीसं चाहे याइगु थाय् वइ का। हला? न्हाय्‌पनं मिखा, न्हाय्‌पनय् वने न्हाय्‌वं मिखां स्वइसां मिखां खनी मखुत का। न्हाय्‌पनं खनाच्वंगु जक ताइ जुल का। मिखां स्वइच्वंगु जुल का। ए, द स्वयाः नं थ्वं जितः मखंफं यानाच्वन बा, स्व ए, पासा ए, धकाः झीसं धाइच्वंसा उयो चित्त न्हाय्‌पनय् वनाच्वंगु जुयाः व न्हाय्‌पनं उखे जक वनाच्वन मला। अले तसकं धाल कि ए, गुपाय्‌सकं हाः व धकाः हानं थारा न्ह्याः हानं स्वइ जुल मला। मेपिसं गुपाय्‌सकं हालाच्वंसां नं मिखाय् चित्त वनाच्वंसा सःताच्वंसां नं ताइ मखु। व चित्त मिखाय् वनाः मिखां नं स्वइच्वंगु जुल मला। अय्‌जुयाः व झीसं न्हाय्‌पनं मतानाच्वंगु जुयाच्वनी मला। अले झीसं नइच्वनीबलय् नं अथे चित्त थन रसय् चित्त लानाच्वनी मला। नयेगु नयेगु साः साः नयेगुलिइ लानाच्वनी, ध्यान उके लानाच्वनी। अले व चित्त अन लानाच्वन व मिखां न्हाय्‌पनं खनी मखु, ताइ मखु। अले व चित्त अन हे लानाच्वनी, साः साः उके वनी, वये माल, नये माल, त्वने माल। अले व चित्तं गय् गय् धाल, अय्‌जुयाः थुगु संसारय् चित्त धयागु दकलय् तःधं। उकिं व चित्तयात शुद्ध यायेमाः। व चित्तयात शुद्ध यायेत झीसं च्वने। चित्तयात शुद्ध याये नं तसकं थाकु। चित्त याये थाकु। छकः से थन तुति छिल लः भचा ति या मला। अन चाहिँ नि लः काः जुइ। लः काः जुयाः ला अझ चित्त मजुल कि भचा अझ ल्हाःसिल माःसा चित्त अझ मजुल नि, छकः बांलाक सिल मला। ए, बांलाक ल्हाः। मनूतय्‌सं चित्तयात शुद्ध यायेत, उकिं व चित्त शुद्ध यायेत झीसं थ्व न्यनेगु ज्ञानी जुल। मनं ला गय् गय् मला चित्त शुद्ध यायेगु लागि धकाः या मोल हुयाच्वनाः नं चित्त शुद्ध याये मफु जुल। थ्व चित्त शुद्ध याये मफु जुल। शुद्धगु खाखिरे शुद्धगु चित्त खः, न्हाय् खं थें निर्मलगु खः व। उके अथे झीत चाहिँ क्लेशत दुहां वयाः क्लेशं छ्याक्क पं वइ, मिथ्या दृष्टि लगे जुइ वइ। मिथ्या दृष्टि लगे जुइ व अले व चित्तयात शुद्धगु चित्त, न्हाय् खं थें सफागु चित्तयात व क्लेश दुहां वयाः हाकुगु थानाः व शुद्ध याये मफइ। अले अन मोल हुयाच्वंसां नं, हे थ्व मोल काशी वनाः मोल वंसां जिमिगु, मला खुसि वनाः मोल वइ, मनूत भ्राम भ्राम, ए, खँ स्वंसां मोल वइ, थाहां वइ, अय्‌नं चित्त शुद्ध जुइ मखु। काशी छकः वनाः मोल वइ, मनूत। उकिं चित्त शुद्ध याये थाकु। व चित्त शुद्ध याये धइगु ला तःधंगु चिज मखु नि। व क्लेश मदय्‌के मानि। झीसं अय् क्लेश दइच्वंगुलिं व शुद्ध जुयाच्वंगु, सफा जुयाच्वंगुलिं अःपु नि। तइसे च्वंगुलिं छति जुक्क जुक्क लाय्‌सां तःम्ह, ह्याउँक लायेमा, वाउँक लायेमा, म्हासुक लायेमा, हाकुगु हुन तापाकंनिसें छुटे याये फइ। छुटे, तुरुन्तै छुटे याइ। अय् सफाउलि, अय् लायेगु छुटे। आः अय् तइसे च्वंगुलिं ला, मला, बांमलाः च्वनाः गय् जुइ। उकियात टाइम टाइमय् हि माल। उइत सफा याये माल धकाः धयाः न्हाय्‌पनं न्यनाः श्रवण धाःगु मला। धर्म श्रवण धाःगु। धर्मया खँ न्हाय्‌पं निपां नं न्यनाः दुने च्वंगु चित्तयात म्वःल्हुकेगु। म्वःल्हुकाः व दुने च्वंगु प्लेस थानाच्वं मखु ला, धू थाय् थें थानाच्वं, आः धू थानाच्वं, उइत चाहिँ सफा यानाः त्वःतायेगु। अथे बरोबर याना याना च्वं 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 च्वं, अले चित्त शुद्ध जुया वइ। अले चित्त शुद्ध जुल कि बिस्तारै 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 चित्त शुद्ध जुल कि थ्व तःधंगु चिज छुं हे मखु, थ्व थथे याये माःगु ला खः हे मखु नि धयागु भावना जुइ। नत्रसा छकः पतिकं लः काये जू, छकः पतिकं, छकः पतिकं अय् जू। मला, व चित्त शुद्ध यायेमाः। व चित्त शुद्ध याये तसकं थाकु। शंका निवारण याये तसकं। व शंका जुयाच्वं, चित्तय् शंका जुयाच्वं। व शंका जुयाच्वं, व लिकाना क्वं थें जुयाच्वं, व लिकात भगवान बुद्धं निमक हराम याये मत्यो। अले कर्मया फल वयाच्वनी। अले निमक हराम याःगुलिं, कर्म याःगुलिं, अले कर्मया फल वयाच्वनी। कर्मया फलया बारे खँ खँ। गुम्ह मनुष्यं जुलसां निमक हराम याये मत्यो। थःम्हं यानागु कर्मया फल थःम्हं भोग याये मालीगु थुका। थ्वतेया कारणसं स्वामी द्रोह याये मत्यो धकं आज्ञा दय्कूगु न्यनाः ब्राह्मणया चित्त बोध जुयाः पुनर्वार बिन्ति यात, हे नाथ, धन्य धन्य थ्व संसारसं मनुष्यगणपनि सकलस्यां कर्म धाया पदार्थ न्हापा थःम्हं यानागु वयागु लीलं जुल। आः व जिं सिये धुन। न्हापा थःम्हं धर्मकर्म याना वयागु दर्सा सुख भोग याये दत, पाप कर्म याःगु दर्सा दुःख भोग याये माल। कर्म धाया पदार्थ जा थःम्हं यानागु खनी। आः व तिनि जितः चित्त बोध जुल धकं बिन्ति यात, भो सर्वज्ञ नाथ, आः व थ्व चल्लापनि थुलि जक दुःखी सिला हनं मेवता दुःख भोग याइतिनि ला धकं बिन्ति यात। न्यनाव श्री भगवान आज्ञा दय्कल, भो चित्त शर्मा, थ्व पुष्पा राजा जुल धन। थुगु सिंहया जन्म त्वःताव तव धन राजाया धाया जन्म जुल वंतिनि। थ्व बेलसं थ्वम्ह मृगनायक थ्वम्ह राजाया अति मत्य नामं मन्त्री जुयाव जन्म जुल वनीतिनि। हनं थ्वम्ह चल्लात जुल स्वामी द्रोह यानाया पापनं म्हय्सागु जन्म तक नरक भोग यानाव जन्म जुइतिनि। थ्वतेया कारणसं स्वामी द्रोह याये मत्यो धकं आज्ञा दय्कागु न्यनाव चित्त शर्मा बिन्ति यात, हे भगवान, धन्य धन्य, जिं पूर्व जन्मसं यानागु धर्मनं छलपोलया दर्शन लाये धुन। संसारसं तःधं धाये स्वामी खः, आः व जिं छलपोलया सेवा यानाव च्वने। थ्व निर्गुण संसारया माया जिं म्वाल। जितः अनन्त करुणा वनेगु लँ क्यनाव मोक्ष गति बिसे बियाये माल धकं बिन्ति यानाव समन्त कुसुम धाया उद्यानसं स्वान थ्वयाव श्री भगवानयात छायाव नाना प्रकारं पूजा भाव यानाव श्री गौतमनाथया सेवा यानाव च्वन जुल। थनं श्री भगवान जुलसां चित्त शर्माया भक्ति भाव खनाव मुसु मुसु न्हिलाः आज्ञा दय्कल, भो चित्त शर्मा, छं पूर्व जन्मसं याना वयागु पुण्य प्रभाव थुका वनान्तरसं न्हिलाः बुद्ध क्षेत्रसं बास याना वल। हनं जिगु चक्रमण्डलसं लात थन थ्यंकल वल। आः व छ जुलं चित्रांश धाया नाम तथागत जुयाव सकल लोकनं पुजा यानाव च्वने योग्य जुइकाव तथागत पद लानाव सुगत धाय्काव संसार सत्त्व प्राणीयाके करुणा तयाव अनुत्तर ज्ञान लानाव पुरुषया सारथी जुयाव देव मनुष्यया गुरु धाय्का च्वने फयेमा धकं श्री गौतमनाथया व्याकरण लानाव बिल। थ्वते श्री गौतमनाथया आज्ञा न्यनाव चित्त शर्माया ब्राह्मणया मनसं हर्षमान यानाव श्री भगवानया चरण कमलसं भ्वंक पुयाव प्रदक्षिणा यानाव थव आसनं च्वंवन। थ्व बेलसं सभा लोकपनि सकलस्यां थव थव आसनं लिहां वनाव च्वन जुल। इति श्री विचित्र अवदाने मन शर्मा दुःखभोगी चित्त शर्मा उदार नाम सप्तमाध्याय समाप्तं। शुभम्। थौं याकनं सिल ला। आः थ्व चित्त शर्मा ब्राह्मण हला। चित्त शर्मा ब्राह्मण गुम्ह व फुक्क म्हसीकल नि हला। चित्त शुद्ध यायेगु गथे हला। संसार गय् खः हला। थ्व संसारयात म्हसीकल। असार संसार, थ्व संसार छुं नं मरु, छन्हु कि छन्हु सिनावनीगु असार धाःगु मला। सत्य मखु, थ्व चाहिँ नि छन्हु कि छन्हु स्यनावनीगु, छन्हु कि छन्हु मरयावनीगु असारगु धाःगु। सार मदुगु धाःगु, सारगु झीसं ज्या यानाच्वनागु थ्व का, थ्व चाहिँ सारगु ज्या जुल का, मला। सारगु ज्या जुल, भिंगु भिंगु ज्या धाःगु सारगु ज्या, मला। मभिंगु ज्या धाःगु सारगु। अले थुके झीसं याःगु कर्म नं बांलाःगु कर्म, बांमलाःगु कर्म धइगु। बांलाःगु कर्म याःसा बांलाःगु हे फल लाये दइ, बांमलाःगु कर्म याःसा बांमलाःगु हे फल लाये दइ धकाः। बांमलाःगु याःगु कर्म याःपिन्त ला अमित गु खः विपाकय् लाः वन, विपाक धइगु मखु ला, नरक भोगय् लाः वन। अले बांलाःगु कर्म याःम्ह गु उयो व कर्मया फलं भगवानथाय् लाः वल। बांलाःगु कर्म याःम्ह बांलाःम्ह लाः वल। सिंह राजा नं हला, व अथे यानाः वंसां लिपा जन्मय् वया तःधंम्ह जु धाय्‌काः जन्म जुल। व सिंह नायक, सिंहयात नकाःम्ह व नायक चाहिँ छु जुल? अन जन्म जुल। अले वया यःम्ह मत्यः नाम्ह जुयाः जन्म जुल। अय्‌जूगुलिं कर्म धयागु थःम्हस्यां पीगु खः, स्वां नं पीगु, होला। झीसं झीत धाइ नि, बोधिचित्त धकाः, होला। बोधिचित्त धकाः धाःगु, व चित्त थें बोधि पीगु, ज्ञान पीगु धाःगु, सिमा पीगु धाःगु। अले व पीबलय् उके मलजल यानाच्वनेमाः, मलजल यानाच्वनेमाः। बोधिचित्त पीत नं, पीत ला बोधिचित्त पीत नं, ज्ञान, धर्म, कर्मया ज्या, धर्म पीत नं, अले बुया ला धर्म ला बुया वय्‌के माल। अले उके मलजल यानाच्वनेमाः। मलजल यानाच्वने, अले बुया वइ धाःगु। आः थौंया थ्व चित्त शर्माया बाखं थन क्वचाःगु जुल। आः छुं चाहिँ थौं आपाः टाइम मन्त धुंकल, 1:30 ला। आः छुं न्यनेमास्ति वःसा अन अय्‌क च्वनाः व फोटोया नं थन दु, मला। आः थ्व फोटोया नं न्हापा न्हापा जूसा कनेगु यानाच्वनागु, आः थ्व सफू चाहिँ लिकायाच्वने मखु, मला। कन्हय् मेगु हे वइ जुल बाखं, कन्हय् बाखं मेगु हे वइ जा, मेगु हे बाखं खँ कन्हय्। आः थौं चाहिँ थन हे फोटो तयातःगु, थ्व फोटोया बारे कना। आः फोटो तयातःगु, थन फोटो न्हापा न्हापा थ्व बाखं व फोटो च्वय् तयातःगु फोटो नापं स्वापू दु का। थ्व भगवानया बाखं व च्वय् सफू नापं स्वापू दु का। आः सफू नापं स्वापू दुगुलिं थ्व कना हये, अले चाहिँ स्वयम्भूया नं कना हये का। होला। आः छिकपिं चाहिँ न्हापां, पहिला सुरुइ न्हापां स्वयम्भू वल। भगवानयाथाय् पुजा तल, भगवानयाथाय् पुजा यात, हला। अले पुजा यानाः अर्घ याइ, अन अर्घ याःबलय् न्ह्यःने भगवान दु, अमिताभ भगवान धाइ, ह्याउँसे च्वंम्ह, ह्याउँगु चाहिँ वर्णम्ह धाइ। अले मयूर दु, मयूर गयाच्वंच्वंम्ह ह्याउँगु वर्णम्ह, व अमिताभ भगवानं ध्यान मुद्राय् च्वंच्वंगु। हला, पश्चिम, पश्चिम दिशाय् झीसं पुजा याःगु। अन पश्चिम दिशायाम्ह भगवानत अमिताभ ह्याउँगु वर्ण। अले ह्याउँगुम्ह भगवान, अले व अमिताभ भगवानं ध्यान मुद्रा यानाः क्यनाच्वंच्वंगु का ध्यान। हला, उकिया अर्थ अलग हे। व ध्यान मुद्रा यानाः क्यनाः झी पञ्चज्ञान धाइ। पञ्चज्ञानया बारे न्याम्ह भगवानया न्यागू हे ज्ञानया बारे कनाच्वंच्वंगु का। स्वयम्भूनं अथे हे कनाच्वंच्वंगु, पञ्चज्ञानया बारे कनाच्वंच्वंगु। आः थुकिया पति थय्‌क वयाः द्यःचा हिला वल धायेवं अन गाः छाः दु का। अन गाःया न्ह्यःने अमोघसिद्धि धकाः धाइ। अले अन चाहिँ वांगु वर्णम्ह का। नायः कुइकातःगु दु, अन गाः छाः नं दु का ला, नागपुर नं अन हे न्ह्यःने दु। अले ठिक्क ल्हाः यानाः अभय मुद्रा धकाः अभय वरदान बियाच्वंगु धाःम्ह। मला, ग्याये म्वाः छिं थ्व संसारय्, छुं हे धन्दा काये म्वाः, मखु याये म्वाः, भिंगु कर्म या धकाः क्यनाच्वंच्वंगु। अले व अन चाहिँ नि द्यःया दायाँ बायाँ अन भगवानया कुलपिं दु का। अमिताभया कुलय् कन्हय् नं मला भिक्षुपिं सारिपुत्र महामौग्गल्य धाःम्ह निम्ह शिलापु गुलपा ज्वनाच्वंच्वंपिं भिक्षुपिं जुल। अले अन चाहिँ नि पलेस्वां ज्वनाच्वंच्वंम्ह द्यः दु। थुके चाहिँ पलेस्वां चिं जुयाः अमिताभया चिं पलेस्वां। थुके चाहिँ वज्र धकाः धाइ, डबल वज्र दु का। मखु, थन चाहिँ सिंगल वज्र थन खने दु, मला थन खने दु नि पूर्वय्। उखे चाहिँ व भगवानयाथाय् डबल वज्र खय् ठ्याक्क द्यंतुनाच्वंगु वज्र दु का। व वज्रं नं अथे हे खँ कनाच्वंच्वंगु दु का। व वज्रय् न्यालि ब्यां तक दु का। स्वम्ह। व वज्र चाःहिली का। अले चाःहिल कि छु धाःले सर्व संसार चाःहिल धाः। संसारय् अथे चाःहिल च्वंगु दु धाःगु का। मला च्वय् आकाशय् स्वःसा आकाश गंगा चाःहिल च्वंगु दु का। सर्व चाःहिल च्वंगु, व चाःहिल च्वंगु आकाश गंगा। फसं सर्व चाःहिला वइबलय् लः उत्पत्ति जुइ धाःगु। लः। झी लः थाहां वनाच्वंगु दु नि, व लः व लः फय् ल्वाइ धाःगु। अले व लः व फय् ल्वात कि अझ चाःहिला च्वंगु दु। मला लः फय् फसं चाःहिलाबलय्, अले व ल्वाइबलय्, अले मि उत्पत्ति जुइ धाःगु। मि उत्पत्ति जुइ धाःगु, मलः फय् वल, वा फय् वल कि लः मलः जुइ मला। लः व फय् ल्वानाः मि उत्पत्ति जुयाः मि आकाशय् मि दु मखु नि, व ल्वानाः क्वहां वं नि मला। अले क्वहां वयाः पृथ्वीके लाः वइ धाःगु। लः मि फय् पृथ्वीके लाः वइ। अले पृथ्वी लात कि अले प्राणी उत्पत्ति जुइ धाःगु। व चाःहिला च्वंगुलिं अय् क्यनेतःगु न्ह्यालुब्यांचा उत्पत्ति जुया वइ। प्राणी उत्पत्ति, अय् न्ह्यागुं प्राणी उत्पत्ति जुइ का। प्राणी धायेका सिमा, स्वांमा निसें कयाः मला जलचरत सारा गुलि नं दइपनि प्राणीपिं उकिं उत्पत्ति जुया वइ। चतुर्महाभूत जुया वइ। चतुर्महाभूत मला पञ्चभूत धाइ, अय् धाइ। अय् उत्पत्ति जुया वइ धाः। अथें लः सुंक तयातःसा, कुसा तया तयातःसा वइ मखु का। फय् व दुहां वनेमाः का। फय् दुहां वन कि चाहिँ अनं क्वाना वये मानि का। फय् दुहां वन क्वाना वये मानि का। अले क्वात कि चाहिँ सर्र न्ह्यालुब्यांचा दइ वइ। अथें आफै आफै दइ वइ का लफय् न्ह्यालुब्यांचा। लफय् क्वात कि फय् दुहां वन कि न्ह्यालुब्यांचा दया वइ का लफय्। व अथें दइ वः का। अले प्राणी उत्पत्ति हे जुया वइ का। अले अनं थुकी वल कि आः अक्षोभ्य तथागत का, न्ह्यःने पूर्वय् का, ला? पूर्वय् अक्षोभ्य तथागत का, ल्हातं बँय् थियाच्वंगु का। अले अनं भगवानपिं मला भिक्षुपिं निम्ह, अले अन चाहिँ नि वज्र दु का, थिं वज्र का, न्ह्यःने नं तग्वः वज्र दु का, मला? तग्वः वज्र, अले वज्रचिं का, व शून्यताया प्रतीक धाःगु का, शून्यताया प्रतीक, मला? वज्र धाःगु हे भगवान धाःगु का। हानं व इन्द्रया वज्र धकाः सम्झे छिं, मला? व इन्द्रया वज्र मखु, व वज्र चाहिँ, थ्व वज्र चाहिँ बुद्ध भगवानया वज्र जुल का। वज्रचिं जुन तःगु वज्र, व शून्यताया चिं छुं हे मरु धाःगु का। अनन्त छुं हे मरु, मला? छुं हे मरु अनन्त वज्र। अले व थें बल्लाःगु छुं हे मरु धाःगु। वज्र थें छुं हे मरु। निर्वाण धाःगु वज्र धाःगु। अनन्त आकाशय् छु छुं हे मरु। अय् वज्रया विषयलय् अय् वइ। अले भगवानं बँय् थियाच्वंगु, मला बँय् थुक थिया, भू स्पर्श मुद्रा। बँय् थियाच्वंगु भगवानं थ्व हे थ्व संसारय् थन स्वर्ग दु, थन हे नर्क नं दु। छेँ ल्वापु ख्यापु जुयाच्वन धाःसा व छेँ नर्क समान जुइ। व छेँ आनन्द सुखं परिवारजन मिलय् जुयाच्वन धाःसा व हे छेँ स्वर्ग थें जुइ धकाः व थन हे दु धकाः वं क्यनाच्वंगु जुल। हानं छु धाल, थन भगवानं व प्राप्त याःगु मला ज्ञान नं थ्व हे थन हे मला पृथ्वी माता साक्षी दु धकाः क्यनाच्वंगु जुल। क्यनाच्वंगु व अक्षोभ्य तथागत। अले सम्पूर्ण जगत चाहिँ बारे थुकथं। अले अय् लिक्क तुयुम्ह भगवान का वैरोचन धाःगु। मला वैरोचन मेमेगु थासय् प्यम्ह जक भगवान दइ। पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण प्यम्ह जक भगवान दइ। थन चाहिँ न्याम्हसिगु क्यनातःगु दु का। वैरोचन धाःम्ह दथुइ च्वनीम्ह मला, व चाहिँ प्राणी उत्पत्ति याःगु, संसार उत्पत्ति याःगु बारे, संसार उत्पत्ति थथे जुयाः जुइ धकाः न्हाचः जिं अन कना नि, उकिया बारे संसार उत्पत्ति विनाशया बारे कनाच्वंगु, इमित चाहिँ धर्मचक्र प्रवर्तन यानाच्वंगु धकाः सारा सम्पूर्ण जगतया बारे कनाच्वंगु, ल्हाः थें यानाच्वंगु दु। अथे वैरोचन भगवानलाई सिंह गयाच्वंगु, सिंह तयातःगु दु। हानं बाणपिं तयातःगु दु। थ्व पञ्च ज्ञानी बारे, ज्ञानी बारे कनाच्वंगु दु। अले उखे उति, उखे उत्तरपट्टि वनाः दक्षिणपट्टि लाः वल। हला, दक्षिणपट्टि उखे म्हासुम्ह भगवान दु। दक्षिणपट्टि म्हासुम्ह भगवान एक रत्नसम्भव धाइ। रत्नसम्भव भगवानथाय् सल चिं तयातःगु दु का क्वय्। अले अन त्रिरत्न तयातःगु दु का। अन रत्न नं तयातःगु दु का। रत्नसम्भव भगवानथाय् म्हासुगु लं थिका तयातःगु। अन ह्याउँगु लं, वांगु लं, अनं लिपा वँचु लं, अनं लिपा तुयु लं, लं थिका तइ नि द्यःपिन्त। अले लिपा म्हासुगु लं, होला रत्न, अबलय् वरमुद्रा धकाः धयाः थ्याक्क वरदान बी थें यानाः मुद्रा तयातःगु दु का। अले भगवानं वरदान बियाच्वंगु। छु धाल, धारा निज धारा नं धन सम्पत्ति, ऐश्वर्य, ज्ञान, बुद्धि बी धाल। अयो बारे कनाच्वंगु। अले मेपिं छु धाल, न्याम्ह तारा, होला पञ्च तारा दु का। तारा द्यः नं पहिला वाउँम्ह तारा, अनं न्ह्यःनिसें स्वये यंकेमाल, मला वाउँम्ह तारा, वँचुम्ह तारा, अले तुयुम्ह ल्वहंयुम्ह तारा, अले म्हासुम्ह तारा, अले ह्याउँम्ह तारा। ए तारापिं नं न्याम्ह, पञ्च तारा, पञ्च भगवान दु। ह्याउँगु लं फिनातःगु धाःगु, मिस्तय्‌सं नं ह्याउँक ह्याउँक फिनातल। दया मायायो चिं, दया मायायो चिं, माया, यक्व दु माया। माया धयो अथें आपाः आपाः उत्पन्न जुयाः अथें माया याइ नि मला। छेँ परिवारजनपिन्त अथे माया दु नि मिसातय्‌त। माया उत्पन्न यात पिन्त अथें माया तय्‌त। व वा वइबलय् लः बा वइ मला, भर्र वा वइ, अले व लः गनं धाःसा क्वथ्याःथाय् फुर्र बा वइ, सुइसित लः माः का। माःमाःपिन्त लः का धयाः लः बा वनाच्वनी ला। माया दइ वनाः लः का, मांपिन्त का। अयो ज्ञान तःगु धाःगु। अले ह्याउँगु लं, अन ह्याउँगु लं पद्मपाणि लोकेश्वर, ह्याउँगु ह्याउँगु लं फिनातःपिं द्यःपिं दक्व अनं उत्पत्ति जुल। वँचुपिन्सं वँचु, मला भैरव द्यःपिं, द्यःपिं अयो धाः च्वयातःगु दु किताबय्। गुलि नं द्यःपिं अय्‌पिं, हला, द्यःपिं अथे उत्पत्ति जू धकाः अन तयातःगु दु का। वांगुपिं वांगु थासं द्यःपिं, हला, तारापिं अय्‌पिं उत्पत्ति जू धकाः अयो क्यनातःगु दु का। स्वयम्भू ज्ञानया विषयलय् कनातःगु। अले अन च्वय् एक दय्‌कातःसा तुयु पीठ एक ग्वारा, मला, धर्म धातु, धर्म धातु, गर्भगृह, तुयु चिं, धर्मयु चिं, धर्मयु ग्वारा। अन च्वय् मिखा, अन च्वय् न्हातिका चिं, मला, गभस्ति माला। अन च्वय् विमलामूर्ति, प्रभामूर्ति धकाः धयाः धमाधम नाथ दु। व 13 वटा चक्र दु। अन च्वय् अले भगवानयु व चाहिँ यःसिं थें गारा यानातःगु अन च्वय्, उयां च्वय् कुसां कुइगु छत्र नं कुइकातःगु दु का। मला, अन च्वय् छत्र जुल। झीसं अन चाहिँ मेन पुजा यायेगु, अन चाःहिला क्वाः न्हि न्हि थन ब्वनीबलय् नं पुजा यायेबलय् नं अथे दां चाःहिला पुजा यायेगु मला। अले अजिमा चाःहिला, एक चाःहिला वने न्ह्याः प्रतापपुर, अनन्तपुर, हला, न्यागूपुर नं थन वइ, बसुपुर, बाइपुर, अले नागपुर, अग्निपुर, चाःहिला, चाःहिला वनी नि मला। चाःहिला वनीबलय् शान्तिपुर ब्यां वयाः लास्टय् नागपुर पुजा यायेगु। अले अय्‌क चाःहिला विसर्जन याः। अय्‌नं चाःहिकेगु। बुद्धपिन्सं थन नं न्हि न्हि चाःहिके च्वनी, न्वखु पुयाः चाःहिकी, मनूत चाःहिली, दक्व चाःहिली, अथे स्वचाः चाःहिली हिसाब जुइ। ठ्याक्कै स्वचाः जुइगु, दक्वं यानाः स्वचाः सिधइ, पूरा जुइ, स्वचाः जुइ कि पूरा जुइगु। गुलि नं देव देवतापिं झीसं आः गुलि व्रत च्वनाच्वंपिं सकसियां नं न्हि न्हि नियम अथे यानाः व्रत च्वने सिधय्‌काः पुजा यानाः अर्घ यानाः सम्पादन यानाच्वनागु। थन झीसं पुजा यानागु जुल, छेँय् वनाः पालन यायेगु जुल। आः थन फोटोय् शाक्यमुनि भगवानया खुँ च्वं, भगवान शाक्यमुनि बाहेक मेपिं सुं मरु धकाः खँ कनाच्वं मला। उयां लिपा तिनि फुक्कं उत्पत्ति जुयागु बारे, अनं लिपा तिनि दक्वं 84,000 स्कन्ध उत्पत्ति याःगु बारे फुक्कं वइच्वंगु खँ जुल। आः थन चाहिँ नि, का, अन च्वयातःगु, आः छु न्यने? आः भगवान नापलाये धकाः च्वनाच्वंगु मला। गु न्यने? आः व ला थुके बाखनय् बरु बरु वइ। थ्व बाखनय् मरु। आः थ्व हे थन दुका सपु, थन दुका, थन दुका, थन दुका, मला दक्वं व। आः थन भगवान नापलाःगु बारे कने। जुइ जुइ धकाः धाःगु वा नं भचा भचा वइच्वंगु दनि मला। वाना भति भति वने थुकन स्योर के वा वइ का। भगवान नापलायेत अथें भगवान नापलाये फइ धकाः गय् यानाः नापलाये फइ धाःसा, आः भिक्षु जुयाच्वंम्ह व भिक्षुया बारे कने। अन थ्व भिक्षु दु, खिचाइत फय्‌काच्वंम्ह। व भगवान नापलाये माल, हे भगवान, जि भगवान नापलाये वः धकाः धया, भगवान, भगवान, भगवान धया मला। भगवान नापलाये, नां काल धाये, भगवान नापलाये, भगवान सन धाये। भगवान, भगवान, भगवान धया। अय् यानाः भगवान नापलाः जुल। अले नापलाः वल, आः न्हापा थें जंगल पहाड पर्वत लंघन यायेमाः नि। अले जंगलय् थ्यन व। भगवान नापलाइम्ह भिक्षु हो। अले जंगलय् थ्यन। अले जंगलय् थ्यन व, अन जंगलय् खिउँइ थ्यन। खिउँ लःया। जंगलय् खिउँइ स्वन, खिउँइ स्वन का, आः खिउँ ला आः छु याये का। आः गन च्वने वा, चिकु ला, चिकु स्वं गन वने वा धकाः धया। व छेँ छकः दुथाय् अन हे बासं च्वनेमाली धकाः वं अन छेँ ध्याद्या ध्याद्या यात। अले छेँ ध्याद्या याःसातं ला छेँ ला तले झ्यालं अय्‌क मिसां मिसां स्वयल। ल्यासेम्ह बांलाःम्ह ल्यासे मिसां स्वयल। झ्यालं अय्‌क स्वयाः ला, ए, मिसां मिसां, द छकः थन क्वहां वले, जितः छगू बासं बिले, बास छगू बिले, जितः थन छेँ बास छगू बिले, तसकं चिकुल, खिउँइ स्वन, गनं वने थाय् मरु, थौं न्ह्याथाय्‌सां थन छगू बास बिले द। अले व क्वहां वयाः ला, ज्यू, बासं बी का छन्त। तर थन च्वनेत ला शर्त मानय् यायेमाः नि ज्यू। छु शर्त मानय् यायेमाः ले? जि नाप हे द्यनेमाः। अले जक जि शर्त मानय् जुइ। जि नाप द्यंसा जक चाहिँ नि छन्त जिं बास बी, नसा छन्त बास बी मखु। आः छ नाप गन द्यने, जि ला भिक्षु जुयाच्वना, जि ला थ्व परिस्थिति गनं मयाना, मिसा नाप द्यने ज्या मयाना, थ्व धर्म ला जिगु धर्म मखु, अकिं जिं थन द्यनेगु जि मखु। व मेगु छुं अय् शर्त दु ला, जितः धा ले धकाः धाल। मेगु शर्त छु, शर्त मानय् यायेगु ले आः, हला? छु धायेगु? अय्‌सा छं थन जिके खा, हला? अथे लहिनातयागु जा लहिनातयागु, व स्यानाः नयेमाः। व स्यानाः नयेगु खः ला सा, अले जिं थन थन थ्यने का। ए, जिं ला प्राणी नं हिंसा मयाना, जि भिक्षु जुयाच्वंम्हस्यां प्राणी हिंसा नं मयाना। मखु, थन जिं चाहिँ, थ्व ला जिं शर्त मानय् याये फइ मखु धाल। आः भिक्षुं ला अय् धाल, आः शर्त मानय् याये, मेगु शर्त मदु ला, छु शर्त मानय् याये ला? मेगु शर्त दुसा जिं मेगु शर्त मानय् याये का, छु धायेमाल? अय्‌सा अय्‌ला भचा भचा च्वने ला, अय्‌ला भचा च्वंसा जिं छन्त चाहिँ नि थन जिगु छेँय् थ्यने का, का ज्यू ला? अले मेगु शर्त जिं शर्त मेगु ला छन्त थन थ्यने फइ मखु धायेवं ला। अय्‌सा ला आः स्वंगुलिं मध्ये छगू ला शर्त ला मानय् जुइमाल, अन छेँय् ला द्यनेमाल। जि खुसिनं च्वनाच्वंगु, अय्‌सा अय्‌ला भचा भचा च्वने दइ का ज्यू का, का जिं थ्व शर्त मानय् याना का धाल। अले का धकाः तले ब्वने। अले तले ब्वंबलय् चिकुसे च्वं का अय्‌ला भचा च्वं धकाः धया, अय्‌ला भचा च्वं। अय्‌ला भचा च्वनावल, लुमुसे च्वनावल, अले झुमुक्क नं च्वनावल। अले ला खः बा, लुमुसे नं च्वनावल, झुमुक्क नं च्वनावल। मेगु भचा त्वने ला, छप्ति मेगु का, छप्ति। मला, अय्‌ला मेगु करे, अले छप्ति त्वने ला, हानं छप्ति। त्वना ला झुमुक्क, ल्वसा लिसा मदु ला? ल्वसा लिसा मदु ला, द ल्वसा बिल न्ह्याःसां सु, मला। ज्यू हो, ल्वसा। हये ला ल्वसा। त्वने हयेचा खा यक्व दु। का ल्वसा ज्यू का नि। आः झुमुक्क च्वंच्वं सुरु यात, वल, वल, होस मन्त। अले व खा स्यानाः न्वल। हला? हयेँ स्यानाः, मयेँ स्यानाः, प्राणी हिंसा यानाः, व ल्वसा कयाः अय्‌ला वं ला धम्माधम त्वन। व ला ला होस, होस छुं हे मन्त, अय्‌ला धकं त्वन। हँ? अले कन्हय् खुन्हु सुथय् न्हापां ला ल्यः तुइसे च्वनावल दना वःबलय्। अले दना वःबलय् ला कपाःया झ्याः तुइसे च्वंथें थय्‌क स्वल ला, व मिसाम्ह ला ध्वक्रे जुयाः, ए, छु जुल छन्त? ध्वक्रे जुयाः छाय् च्वं? का, मखुथें यात नि थौं। मखुथें यात नि दला, बर्बाद यात नि। न्ह्यः धाःबलय् चाहिँ व शर्त नं मानय् याये मखु, थ्व शर्त नं मानय्, आः थौं ला, थौं ला फुक्क शर्त मानय् याये छं ला का। जि नाप नं द्यन, स्यानाः नं न्वल, अमलपान नं यात, फुक्क मानय् यात। अय् जुल का फसा। नि भगवान नापलाये धकाः जुयाच्वंच्वंम्ह भिक्षु धाय्‌का च्वनाच्वंच्वंम्ह ला थ्व चाहिँ नि यायेमाः। हँ? थ्व ला मज्यू खनिसा। थ्व मयाःसा ज्यू का। छगू जक शर्त मानय् याःसा छुं हे जुइ मखु। अय्‌ला त्वना ला धन्य हे। फुक्कं सः चाहिँ मानय् याः थें जुल, मखु थें जुल का। अला, जिं पाप याः थें जुल का। म्हाल बा, जिं बिराजी नि, जि ला उन्मत्त, हे भगवान, जि मखु थें यात का, जिं आः थ्व मखु थें यात, जिं आः गन आः भगवान नापलाये फइ जिं धकाः वया नापलाये धकाः वनाच्वन। अले व भगवान नापलाये धकाः वन। अले वन, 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 अले व खिचा, हला, खिचायात फय् च्वंगु दु नि। अले व खिचा बाम्हसि बाम्हमाः जुयाच्वन। बाम्हसि बाम्हमाः जुयाच्वंम्ह खिचायात, ओहो, सा थ्व खिचा गुलि दुःख जुल जुइ थ्व ला, तुंचा दाइच्वंगु स्व, आः थ्व तुंचा लिकानादी माल ला, खिचा थीच्वंगु ला गय् हाः, काइँ काइँ हाः। अले वं तुंचा व म्ये फ्ययाः लिका, वं खिचायात फ्ययाच्वंगु दु नि मला। खिचायात वं फ्ययाः माया यानाः उइत न्ह्याःसां उइत चाहिँ नि अय् रोग जुयाच्वंगु उइत म्वाका बी, वासः यानाबी धकाः धयाः वं व तुं हे लिका। अले तुंचा यानाः म्ये फ्या फ्या तिजक तिजक व तुंचा लिकात। वया ला थ्व दया माया करुणा वन कि वया नुगलय् दुने दया माया करुणा वन। अले व तुंचा लिकानाः अबलय् स्वःबलय् ला भगवान ला अन हे दुखुनि। भगवान ला अन हे दुखुनि का। भगवान गनं माला, वनाः नं, वनाः नं गनं दइ मखु धा। मां वंसां नं दइ मखु, वंसां नं दइ, भगवान गन दइ? अले भगवान दया माया करुणा मैत्री भावना यात धाल धाःसा अन हे मैत्री भावना याःम्हय्‌सिके, दया माया करुणा याःम्हय्‌सिके अन हे भगवान उत्पत्ति जुइ, नुगलय् उत्पत्ति जुइ व भगवान धाःगु दया माया करुणा झीसं तयेमाः, दया माया करुणा तल धायेवं भगवान उत्पत्ति जुइ, भगवान नापलाये फइ। अकिं दया माया करुणा उत्पत्ति याये। व चाहिँ दया माया करुणा उत्पत्ति याये। म्वाःमदुगु याये माल, मला। अय् याये माल। मालपान झन याये माल। आ, भन थन झी ज्ञानवाल भजन ला हे। मद्य सुरा पानन, मद्य सुरा पानन, भो शास्ता थुलि जिं अवश्य त्वःल तारा। थन भजन याइ का, ला? मयाः ला भजन याइ मखु ला? अकिं भजन याइ, याये, ओलपान चाहिँ याये, याये मिले। ला, भजन अमूल पान याके फुकं याये। मेगु सियानं अमूल पान चाहिँ याये मज्यू। अमूल पान यात छु जुइ धाःबलय् फुक्कं सःताः ज्या छु ला। अमूल पान दकले पहिले याये मज्यू, अमूल पान याये मज्यू। सियागु पालिगु सियानं दकले व चाहिँ तःधंगु पाप। हला। आ बरु होसियार माल। झीसं थन चाहिँ नि। नाप नाप ला अथे जुइ नि, गुरुबापिं नं यक्व याः, भ्वय् जुल याः ला। मेल, मेल धाःसा जुइ। अले होश तये माः नि। झी गुलि नं बाखं न्यना, गुलि नं ब्वति च्वना। थुके पुण्यद्वारा झी छेँय् च्वंपिं परिवारजन सकसियां नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, निरोगी जुइमा, मनंतुं कार्य याकनं परिपूर्ण जुइमा। थुके पुण्यद्वारा जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार जुइमा धइगु कामना यासें पुण्यानुमोदन याये। झीत ग्वाहालि याःपिं बोधि टेलिभिजन, त्रियान बोधिसत्त्व, थ्व ज्ञानमाला भजन झीत माथि याःपिं महासमिति झीत ग्वाहालि याःपिं प्रायोजक, मला प्रायोजना, भ्वं चाहिँ प्रायोजक भ्वं धकाः तयेत पिने तयेगु थन तयेमखु धकाः न्हिं लिकाइ धकाः धयाः तयेगु जुल। थथे दक्वसितं सकसितं सुमंगल जुइमा, जय जुइमा। साधु, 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 साधु। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। मञ्जरी भव महासंघ। पुण्यं मोल यायेमाः। झीसं यानागु पुण्य सकसिनं उद्धार जुइमाः धकाः कामना यानाः थथे न्हिं न्हिं यायेमाः। छाय् याकू थें गुरुबां छाय् धायेकू थें जुयाच्वनी। हला, थथे न्हिं न्हिं यायेमाः।